ज्वजलपा, जि दया शाक्य, पोर्टल्यान्ड ओरेगन युनाइटेड स्टेट्सपाखें नवानाच्वना। थनया ई कथं चाहिँ आः 8 बजे जुयाः 25 मिनेट वन। न्ह्याबलें थें थौं WDB ज्याझ्वः कथं चाहिँ थौं 68क्वःगु एपिसोड अथवा लु ज्वनाः जि छिकपिनि न्ह्यःने वयाच्वना। थन झायादीपिं सकसित चाहिँ थ्व फेसबुक लाइभ व जुमसं चाहिँ छिकपिन्त जिं लसकुस यानाच्वना। न्ह्याबलें थें थन झी WDB अन्तर्गतय् चाहिँ नेवाः ख्यलय् चाहिँ थःथःपिनिगु प्याखं चाहिँ व्यक्तित्व अथवा थ्व व्यवसाय ज्या यानाच्वंपिं वय्कःपिन्त चाहिँ थ्व हालिया सकलें नेवाः दाजुकिजा तताकेहेँपिनि न्ह्यःने चाहिँ न्ह्यब्वयेगु कथं थौं नं झीसं चाहिँ छगू विशेष पाहां कथं चाहिँ झीसं न्ह्यब्वयात्यनागु दु। न्ह्याबलें छगू साहित्य, संस्कृति, कला, म्युजिक, मला, डाक्टर जुल, अथे विभिन्न क्षेत्रय् चाहिँ गुकं नेवाःतय्सं याना वइच्वंगु योगदानयात चाहिँ कदर यासें झीसं सकलें WNO-पाखें चाहिँ छगू थ्व प्लेटफर्म तयार यानाः याना वइच्वनागु चाहिँ थौं 68क्वःगु जुल। थ्व 68क्वःगु गय् जुयाः जुल का धाःसा WNO चाहिँ, WNO नं गु खः चाहिँ गुगल ट्रान्सलेसनय् ज्या न्ह्याका वये धुंसां 100 न्हि धुंकाः लिपा हानं चाहिँ मेगु सेकेन्ड फेजया गु खः चाहिँ ज्याझ्वः न्ह्याकाः थ्व इन्टरभ्यू कार्यक्रम अथवा चाहिँ खँल्हाबल्हाया ज्याझ्वः चाहिँ न्ह्याका वइच्वनागु थौं चाहिँ 68क्वःगु जुइ धुंकल, 68 एपिसोड जुल। उकिं चाहिँ आः WNO गु खः चाहिँ गुगल ट्रान्सलेसन न्ह्याका वइच्वंगु चाहिँ 168 दिन दत धकाः धइगु चाहिँ थुकिया छगू सांकेतिक रूपं चाहिँ झीसं लुमंकेमाः। थौं विशेष कथं चाहिँ झी थौं विशेष कथंया छगू विषयत न्ह्यःने हयाः चाहिँ झीसं नवाये पाहां ब्वनातयागु दु। वय्कः खः मय्जु रिता देवी जोशी। रति। ज्वजलपा रिताजु। रति, रति, रति। रिता मखु, जि रति। ए, रति जोशी, सरी, रति जोशीजु, आखः च्वःबलय् जि उखे थुखे लाः जुल का। वास्तवय् धायेमाल धाःसा रति छम्ह चाहिँ जि क्लासमेट नं खः न्हापा। थौं स्वयाः चाहिँ 35 दँ नं जुइमाःगु ला, झी छगू हे क्लासय् चाहिँ, थौं दकलय् न्हापां चाहिँ रतिजु नाप चाहिँ थन खँ ल्हाये खनाः चाहिँ तसकं लय्ताः। छितः चाहिँ थ्व ज्याझ्वःसं चाहिँ जिं दुनुगलंनिसें चाहिँ लसकुस यानाः चाहिँ झी खँल्हाबल्हा न्ह्याकेत थन न्ह्याबलें त्यना। छिगु परिचय बीबलय् ला यक्व हे ताःहाकः जुइ। वास्तवय् धायेमाल धाःसा थौंकन्हय् चाहिँ ज्योतिष विद्यापाखे चाहिँ छि न्ह्याःवनाच्वंगु दु जुयाच्वन। अय्जूगुलिं चाहिँ आः विशेष यानाः चाहिँ थौंया ज्याझ्वः झी नेवाः दाजुकिजा तताकेहेँपिन्त अथवा हलिमय् च्वनाच्वंपिं सकसियां स्वयादीपिं मुख्य विषय धकाः धइगु हे थ्व ज्योतिष विद्याया बारे जक खँ चाहिँ ल्हायेगुपट्टि चाहिँ थौं झीगु चाहिँ तातुना जूगु कारणं यानाः चाहिँ थुकिया विषयलय् खयाः झी खँल्हाबल्हा यानाच्वने। रतिजु छम्ह चाहिँ एज अ चाहिँ नेपाल भाषा ख्यलय् नं छगू नांजाःम्ह व्यक्तित्व खः। अले ज्योतिष शास्त्रय् ला धायेमाल। वय्कलं चाहिँ मेमेगु नं विषय कयाः चाहिँ गथे कि एजुकेसन क्षेत्रय् नं वय्कलं चाहिँ थःगु ल्हाः ल्ह्वनादीगु दु। अथे चाहिँ अले अर्थशास्त्र विषय जुल। हरेक विषय चाहिँ वय्कःया ब्याकग्राउन्ड चाहिँ जिं खना, वय्कःया चाहिँ गुकः चाहिँ पत्रपत्रिकाय् पिहां वःगु इत्यादि अनुसार। तर मेमेगु विषय नं स्वयाः नं त झीत चाहिँ गुकः सरोकारया विषय धकाः धइगु चाहिँ थन ज्योतिष शास्त्र जूगु कारणं यानाः चाहिँ थौंया विषयवस्तु चाहिँ झीसं चाहिँ ज्योतिष शास्त्रयात चाहिँ गुकः केन्द्रित जुयाः चाहिँ झीसं खँल्हाबल्हा न्ह्याकेच्वनेगु ज्याझ्वः यानाच्वना। रतिजु, आः जिं यदि परिचय बीमाल धाःसा जिं थुलि जक बियां ला मगाः थें च्वं। व बाहेक चाहिँ मेगु परिचय थःगु आः नकतिनि छाय्धाःसा आः 35 दँ लिपा तिनि झी थन खँ जुयाच्वंगु दु, तर पत्रपत्रिकाय् यक्व खँ न्यनाच्वनागु दु। व जिं अप्वः ताःहाकः खँ ल्हाये स्वयाः नं चाहिँ छगू आः हालसालया गुकः व्यक्तित्वया रूपय् चाहिँ रतियात यदि न्ह्यःने तयेमाल धाःसा, छु चाहिँ तुक धाल धाःसा चाहिँ जिं स्वयेबलय् थन झायाच्वनादीपिं सकसितं चाहिँ छगू परिपूर्ण रूपं चाहिँ जि थ्व खः धकाः धइगु खँ चाहिँ छगू परिचय बीमाः छु जुइ, छगू चिकिचा हाकलं छकः धयादी ला सर? सकसितं हानं छकः ज्वजलपा। जि रति जोशी श्रेष्ठ। हाल जि च्वनेगु थाय् बाय् चाहिँ पाको न्यू रोडय् खः। नेपाल भाषा जि एमए पास यानागु खः। नेपाल भाषाया इलय् हे झी पासा जूगु जुल। अले यक्व लिपा छितः ख्वाः खंगु जूगुलिं जितः नं एकदम हे लय् वल। जिं थःम्हेस्यागु परिचय बीबलय् चाहिँ नि, जि चाहिँ नि राष्ट्रिय वाणिज्य बैंकया चाहिँ नि पूर्व कर्मचारी खः। जिं राष्ट्रिय वाणिज्य बैंकय् 30 वर्ष जागिर नया। जागिर नयु सिलसिलाय् जागिरयात नाप नापं हे जिं चाहिँ नि ब्वने ज्या नं याना। नेपाल भाषा एमए पास याना, इकोनोमिक्स एमए पास याना। र जिं चाहिँ नि वाणिज्य बैंकय् ज्या यायां तुं हे जिं ज्योतिष शास्त्र नं ब्वना। जि वाणिज्य बैंकया सिंहदरबार केन्द्रीय कार्यालय जागिर नयाच्वनागु जूगुलिं अन वाल्मीकि क्याम्पस नं तसकं सत्ति। जिमि चाहिँ नि खाजा नयेगु इलय् व मेमेगु ई चाहिँ नि ह्वःताः चूलाकाः चाहिँ नि जिं ज्योतिष शास्त्र ब्वने ज्या याना। अले ज्योतिष शास्त्र ब्वने ज्या यानागु चाहिँ नि जिं मू कारण चाहिँ नि जि जोशीया म्ह्याय्मचा जूगुलिं खः। जि चाहिँ नि राष्ट्रिय महिला ज्योतिष संघ धइगु छगू संघ दु। व संघया अध्यक्ष, अले जि ज्योतिषीय परामर्श सेवा सदन धकाः छगू जिगु चाहिँ नि थःगु चाहिँ नि सेवा यायेगु परामर्श बीगु थाय् छगू, थाय्‌या नां चाहिँ नि ज्योतिषीय परामर्श सेवा सदन धकाः दय्कातयागु दु। थ्व चाहिँ नि स्वनागु चाहिँ नि थौं नं चाहिँ नि 11 वर्ष, जिं जागिर त्वःतागु नं 11 वर्ष पूवन, अले थ्व जिं ज्योतिष ज्या सुरु यानागु नं चाहिँ नि 11 वर्ष पूवनाः चाहिँ नि आः 12 वर्ष क्यनाच्वंगु दु। परिचय थुलि जक हे धाःसा नं गाइ, नेवाः भाय्‌लय् ला यक्व हे अथें खँत दु मखु ला। दक्व हे न्हापां नाटक छगू पब्लिक युथ क्याम्पसं चाहिँ नि छधाः प्याखं धिधेबला कासालय् चाहिँ नि दक्व हे न्हापां पलाः तये धुंकाः हे जि नेवाः ख्यलय् चाहिँ नि तसकं यक्व, नेवाः ख्यलय् यक्व जुया। नेवाः ख्यलय् यक्व जुइगु कारणं हे जि ज्योतिष जुइगु खः धइथें जितः ताः। ज्वजलपा का रतिजु, अय्‌सा ला आः थ्व झीगु यात्राया गुखः थौं चाहिँ 12 वर्षया मेला धाःसां जिल का झी निम्ह नापलाःगु ठीक ला। 12 वर्षया मेला थें जुल का अय्‌जूबलय् ला। एकदमै, एकदमै चाहिँ थौंया शुभ मुहूर्त जिं स्वयेबलय् आः धायेमाल ला आंकं नेपाःया ई कथं स्वयेबलय् ला आः लगभग 9 बजे जुयाः चाहिँ अथे 15-20 मिनेट वन जुइमाः मखु ला। 15 मिनेट। जिगु थन ई कथं चाहिँ धायेमाल धाःसा आः थ्व 8 बजे जुयाः चाहिँ 32 मिनेट वन। आः थ्व झीगु लागि चाहिँ छगू शुभ साइत खः ला ले। जिं स्वयेबलय् झीगु आः ज्योतिष शास्त्रया गुखः मिखां स्वयेबलय् झी थथे नापलाःगु थौं हे दिनय् जक चूलाःगु जुयाच्वन। उखे वर्ष लिपा चाहिँ गय् जुयाः थ्व भिंगु साइत चूलाःगु थें च्वं। आः झी थथे व नं अझ चाहिँ भर्चुअल जुल मखु ला, व फिजिकली मखु थ्व। भर्चुअल जूसां नं चाहिँ थ्व ज्योतिष शास्त्रया गुखः चाहिँ मतलब छगू किसिमं धायेमाल धाःसा झीसं अम्बसिं कयाः प्रयोग यानाः चाहिँ झीसं थन नापलाये। थ्व शुभ साइत खः ला झीगु, अय्‌सा झीगु विषय काये थथे नापलाये खं हे। थ्व चाहिँ नि एकदमै झीगु, झी चाहिँ नि नापलाये दुगु चाहिँ नि एकदमै तःधंगु शुभ साइत खः। थ्व शुभ साइत चूलाकेगु ह्वःताः चाहिँ नि झी पासा चाहिँ नि विद्याजी नं यानादिल। विद्याजी खनाः नं जि एकदमै लय्‌ताः। वय्‌कलं चाहिँ नि जितः करिब लच्छि ति न्ह्यःनिसें थ्व खँ चाहिँ नि जानकारी बियातयादीगु खः। रति छ वयेमाल झीगु नेवाः अर्गनाइजेसनय् धकाः धयाच्वंगु जुलिं जि विद्या खनाः नं एकदमै लय्‌ताः मखु ला। अले आः थ्व कार्यक्रमय् जि वये दयाः नं चाहिँ नि अझ दयाजी नाप हे जि चाहिँ नि खँ ल्हाये दयाः नं चाहिँ नि जि अझै यक्व झन हे लय्‌ताः। थ्व एकदमै शुभ साइत हे खः थें दत। यक्व यक्व सुभाय्। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, रति जुल, जि जुल, अले विद्या जुल। जिपिं स्वम्हं चाहिँ आः थन दु जुयाच्वन। जिपिं स्वम्हं हे छगू ब्याचय् जिमिसं चाहिँ नेपाल भाषा एमए ब्वनाबलय् सिधय्‌कापिं का। जि चाहिँ थुखे अमेरिकाय् वये जुल, आः वय्‌कःपिं चाहिँ नेपालय् च्वनाः चाहिँ थःगु हे क्षेत्रं चाहिँ गुखः ज्या यानाच्वना जुल। व चाहिँ अय्‌जूगुलिं थौं आः वय्‌कः चाहिँ छम्ह एज अ चाहिँ ज्योतिष शास्त्रय् चाहिँ गुखः दखल दुम्ह चाहिँ आः मय्‌जु जूगु कारणं यानाः जिं थ्व वय्‌कःयात न्यनाच्वनागु चाहिँ न्ह्यसः जुल। वास्तवय् धायेमाल धाःसा आः थ्व ज्योतिष शास्त्र ब्वनीबलय् चाहिँ आः गथे कि आः नकतिनि आः व वाल्मीकि क्याम्पस नापं जूगुलिं यानाः चाहिँ ज्योतिष शास्त्रय् ज्वः वनीपट्टि चाहिँ गुखः ह्वःताः चूलात धकाः गुखः धयादिल। आः व छगू किसिमं चाहिँ धायेमाल धाःसा व हे चाहिँ व वाल्मीकि क्याम्पस नापं लाःगुलिं यानाः व हे छगू जक हुनिं चाहिँ थ्व क्षेत्रय् चाहिँ लाःगु ला कि मेगु नं छुं किसिमं हुनिं चाहिँ नकतिनि धयादिल, जि छम्ह चाहिँ जोशीया म्ह्याय्‌मचा जूगु कारणं यानाः जि थ्व क्षेत्रय् वयागु खः। अय्‌जुयाः छगू किसिमं धायेमाल धाःसा प्रोत्साहन ला छगू वाल्मीकि क्याम्पस जुल, अनं वयाः चाहिँ जोशीया म्ह्याय्‌मचा जुल, व बाहेक चाहिँ मेगु छुं दु ला थ्व क्षेत्रय् दुहां वयागु चाहिँ? मुख्य ला जि जोशीया म्ह्याय्‌मचा जूगुलिं नं खत। व चाहिँ नि अले नाप नापं चाहिँ नि नेपाल भाषा ख्यलय् जूगुलिं नं चाहिँ नि झी नेवाःत चाहिँ नि अब न्हापांनिसें जयस्थिति मल्लया पालंनिसें चाहिँ नि नेवाःतय् चाहिँ नि विभिन्न जात जातिलय् चाहिँ नि थ्वं थ्व ज्या याये, थ्वं थ्व ज्या याये धकाः चाहिँ नि छुट्याये यानातःगु दु। व छुट्याये यायेगु कथं चाहिँ नि जोशीपिन्सं चाहिँ नि ज्योतिष ज्या याये ने धकाः छुट्याये यानातःगु कारणं यानाः अले जिमि चाहिँ नि परिवारय् नं चाहिँ नि जिमि मां बाः नं ज्योतिष शास्त्रलय् चाहिँ नि वय्‌कःपिं नं तसकं हे यक्व सःस्यू जू। जिमि बाः नं चाहिँ नि, जिमि बाज्या चाहिँ नि धात्थें राजज्योतिषी जुल। अले बाः चाहिँ नि जागिरदार जुल। अले बाःया चाहिँ नि ज्योतिष शास्त्र नाप बाःया चाहिँ नि तसकं तःधंगु चाहिँ नि, दुनुगलंनिसें वय्कःयात चाहिँ नि ज्योतिष शास्त्र यः। तर वय्कलं ज्या याये मखन। अले थ्व हे कारणं यानाः नं चाहिँ नि बाःया चाहिँ नि मनसुवायात पूवंके माः धइगु कथं नं चाहिँ नि जिं ज्योतिष शास्त्रय् चाहिँ नि जि यक्व हे, जि चाहिँ नि थः मनयात क्वसाय्का। अले थ्व हे झ्वलय् चाहिँ नि वाणिज्य ब्याङ्कया पासापिं चाहिँ नि ज्योतिष सःपिं पासापिं चाहिँ नि जितः नापलात। वय्कःपिन्सं चाहिँ नि जितः सुरु यानाबिल ज्योतिष सय्केगु ज्या। अले थुकिया नाप नापं हे चाहिँ नि जिं चाहिँ नि ज्योतिष सय्कु सय्कुं वना। यक्व यक्व ख्यलय् चाहिँ नि ल्हाः तया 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 जक हे जि ज्योतिष जुइ फु खः। भचा चानचुन मेहनत मखु, तसकं यक्व मेहनत माः। आः छिं नकतिनि धयादिल, चानचुन मेहनत मखु। चानचुन मेहनत मखु धकाः धायेगु हे चाहिँ यक्व चाहिँ मतलब चाहिँ मेहनत यानादी धुंकूगु चाहिँ थन खने दु। हजुर। अय्जूगुलिं चाहिँ स्वंगू हुनि खने दु जुल, वाल्मीकि क्याम्पस जुल, अले चाहिँ जोशीया म्ह्याय्मचा जुल, अले चाहिँ थ्व वंशं हे कुक चाहिँ ज्योतिष शास्त्रय् चाहिँ लगय् जूगु कारणं छगू किसिमं धायेमाल ला चाहिँ थ्व परम्परागत रूपं हे ज्योतिष क्षेत्रय् चाहिँ वइगु, व छगू चाहिँ तःधंगु चाहिँ। हजुर। आः वया थ्व रतिया पुस्तां चाहिँ मेगु न्हूगु पुस्तायात नं थ्व हस्तान्तरण यायेगु चाहिँ छुं योजना जुयाच्वंगु दु कि थुलि हे जक खः अय्सा? ए, व ला एकदम हे जुयाच्वंगु दु। जि चाहिँ नि एक्ज्याक्टली। जब जिं ज्योतिष ज्या यायेगु चाहिँ नि सुरु याना, सुरु यानागु नाप नापं हे चाहिँ नि जिं चाहिँ नि राष्ट्रिय महिला ज्योतिष संघ धकाः छगू संघ छगू नं चाहिँ नि जिं चाहिँ नि दय्का। व संघय् चाहिँ नि जिपिं चाहिँ नि मिसापिं जक हे आः जम्मा धात्थें धायेगु खःसा, लगभग 50 जना, 50 म्ह मिसापिं चाहिँ नि आः चाहिँ नि जिमिगु संस्थालय् दु। तर अय् धकाः चाहिँ नि 50 म्ह दक्वं हे चाहिँ नि ज्योतिष सःपिं चाहिँ नि मखु। 50 म्ह मध्ये चाहिँ नि आः गुलिं गुलिं चाहिँ नि ज्योतिष ज्या यानाच्वंपिं नं दु, गुलिं गुलिं ज्योतिष ब्वनाच्वंपिं नं दु, गुलिं गुलिं ज्योतिष चाहिँ नि क्याम्पसय् चाहिँ नि ब्वंके ज्या यानाच्वंपिं नं दु। थथे चाहिँ नि तःगु कथंयापिं चाहिँ नि मिसापिं चाहिँ नि जिपिं चाहिँ नि समूह मुना चाहिँ नि जिमिसं चाहिँ नि ज्योतिष संघ दय्काच्वनागु दु, महिला ज्योतिष संघ। अले व महिला ज्योतिष संघया चाहिँ नि मुख्य उद्देश्य चाहिँ नि छु धकाः धायेबलय् मिसापिन्त चाहिँ नि थ्व ख्यलय् चाहिँ नि हयाः चाहिँ नि ज्या याकेगु। थ्व ख्यलय् चाहिँ नि मिसापिन्त चाहिँ नि गुलि फत उलि यक्व संलग्न यायेगु। अले ज्योतिषया चाहिँ नि क्वालिटी नं यक्व मदयाच्वंगु दु नि। ज्योतिष धायेसाथं ठग विद्या ला, छु विद्या ला, छु विद्या ला थें ताय्केगु नं यक्व झी चाहिँ नि न्हापा न्हापा जुयाच्वंगु दु। उखें चाहिँ नि क्वान्टिटी, क्वालिटी। क्वान्टिटी धकाः धायेबलय् मिसापिं चाहिँ नि थ्व ख्यलय् यक्व दुकायेगु। अले चाहिँ नि ज्योतिषया चाहिँ नि गुणात्मक रूपं नं चाहिँ नि थुकियात चाहिँ नि वृद्धि यायां वनेगु चाहिँ नि जिगु अथवा जिगु संघया नं चाहिँ नि मुख्य तातुना खः। अय्सा रतिजु, आः थ्व गुकः रतिजु चाहिँ आः थन ज्योतिष शास्त्र चाहिँ मतलब चाहिँ सर्कलय् राष्ट्रिय महिला ज्योतिष गुकः संघ धकाः गु नां तयागु दु। रति धुंकाः न्ह्यः नं मेपिं नं चाहिँ व मिसापिं चाहिँ ज्योतिष दु ला ले सा? दये मरु ला धाये मज्यू मखु ला। तर चाहिँ नि संस्थागत कथं चाहिँ नि दकलय् न्हापां हे चाहिँ नि जिं हे ज्योतिष संघ खोले यानागु कारणं यानाः चाहिँ नि, अले जि हे व संघया चाहिँ नि अध्यक्ष जूगु कारणं यानाः चाहिँ नि अभिलेख जुइबलय् चाहिँ नि सायद जिगु हे नां वइ ला थें जितः ताः। तर जि स्वयां न्हापा चाहिँ नि ज्योतिष ज्या यानाच्वंपिं मिसापिं चाहिँ नि दी। अय्सा नेपाल भाषा सामान्य ज्ञान कथं कायेगु खःसा चाहिँ नेपाःयाम्ह चाहिँ न्हापांम्ह मिसाम्ह ज्योतिष सु धकाः न्यंसा चाहिँ रति धकाः धायेगु मिले जुल ला ले? एकदम हे ठीक जू। एकदम, एकदम सुभाय् का। थ्व छगू चाहिँ नि आः थ्व काठमाडौँ जिल्लाया जिल्ला प्रशासनय् चाहिँ नि दर्ता जूगु संस्था खः। अले व संस्थाया चाहिँ नि जि हे चाहिँ नि अध्यक्ष जूगु कारणं यानाः, नायः हे अथवा व जि जूगु कारणं यानाः अथे धायेबलय् चाहिँ नि छुं स्यनी मखु, पाइ मखु, खः धाःसां नं ज्यू, ढुक्क साथ हे। जिगु लागि नं चाहिँ तःधंगु अहोभाग्यया खँ जुयाच्वन। थौंया शुभ मुहूर्त खनं चाहिँ नेपाःयाम्ह दकलय् न्हापांम्ह ज्योतिषी मय्जु जोशीजु नाप चाहिँ जिं खँ ल्हाये खन, जिगु लागि नं तःधंगु छगू चाहिँ अहोभाग्य। थ्व वास्तवय् धायेमाल थौंया गुगु दिं चूलाःगु जितः नकतिनि ताःगु हे मचाःनि जितः चाहिँ पक्का जूगु खः। वास्तवय् थ्व सायद ला धात्थें बांलाःगु हे सायद जुयाच्वन धकाः जिं थःम्हं नं म्हसीका च्वनागु दु। आः थ्व ज्योतिषया गुखः चाहिँ खँ ल्हायेबलय् चाहिँ झी ला तसकं पुलांगु पति छाय्धाःसा नेपाल भाषाया गुखः चाहिँ ख्यःयात स्वयेगु खः चाहिँ यक्व शास्त्र मध्येलय् छगू चाहिँ ज्योतिष शास्त्र नं झी नेपाल भाषाय् यक्व हे दु, पुलां पुलांगु शास्त्र अयां यक्व हे खँ दु। अय्जूगुलिं चाहिँ आः थ्व नेपालय् गुलि नं चाहिँ गुखः चाहिँ ऐतिहासिक अथवा चाहिँ सांस्कृतिक अथवा घटनाक्रम गया दु, व घटनाक्रम फुक्कै चाहिँ उखः ज्योतिष शास्त्रय् चाहिँ भर परे जू। गथे कि नेपाल सम्बत सुरु जूबलय् नं 1141 दँ न्ह्यः नं चाहिँ सुरु जूबलय् उ बखतय् नं चाहिँ आः छगू ज्योतिष शास्त्रया गु खः छगू उपलब्धि कथं चाहिँ वया चाहिँ थ्व इलय् चाहिँ थथे लु बाः वइगु दु, अन वनाः काः वने ला। थ्व फुक्क खँ चाहिँ गु खः ज्योतिष शास्त्रया भर परे जू। तर झीसं चाहिँ थौंकन्हय् छु धाःसा आः गुबलें गुबलें चाहिँ गुबलें मखु ला, तिथि मरु, थ्व मरु, व मरु, टुटफुट धकाः धइगु जुइ। थ्व चाहिँ आः थौंकन्हय् न्हूपिं मनूतय्त गथे याके इंग्लिश क्यालेन्डर स्वःसा, विक्रम सम्वत क्यालेन्डर स्वःसा टुटफुट धइगु, अन आः गुबलें नं दइ मखु। मखु ला, न्ह्याबलें चाहिँ वर्ष दिनभर थथे जुइ, अथे गुबलें गुबलें बरु चाहिँ आः विक्रम सम्वत स्वःसा चाहिँ खालि 32 गते दुर्गा धाःगु जक न्यातःगु दु। तर झी नेपाल सम्वतया खँ ल्हायेगु खःसा चाहिँ आः थुके गय् ला छगू चन्द्रमासं वइ जुल। ओके, थ्व टुटफुटया चाहिँ खास चाहिँ मुख्य कारण चाहिँ छु खः? जिं स्वयेबलय् आः चन्द्रमा ला न्ह्याबलें न्ह्याः वनाच्वनीगु खः, तर चाहिँ लुइगु व बीगुपट्टि चाहिँ कयाः कायेगु ला कि बिचय् टुट गय् जुयाः जू वइगु खः? छकः यक्व कनादिल उकिया विषयलय्। थ्व गय् धकाः धाःसा, ज्योतिष शास्त्रया विषयलय् धायेगु खःसा चाहिँ नि, न्हापा न्हापा चाहिँ नि, शैक्षिक रूपं चाहिँ नि छुं नं कथंया चाहिँ नि क्वालिफिकेसन मरुपिं, जस्तै जिमि मां धाये, मां नं चाहिँ नि गय् खँत स्यू धकाः धाःसा, आकाशय् चाहिँ नि क्वय् नौ त्वइच्वन, क्वय् नौ खनेदत, सय् नौ खनेदत, ध्रुव तारा, थ्व नौ स्वयाः चाहिँ नि थ्व थुलि बजे जुल, उलि बजे जुल, अले चाहिँ नि थ्व ज्योतिष शास्त्रया ग्रहतय् विषयलय्, ग्रहत पूर्ण दृष्टिया विषयलय्, ग्रहतय् चाहिँ नि स्वगृहीया विषयलय् यक्व यक्व खँत चाहिँ नि न्हापा चाहिँ नि न्यनेकने यां यां हे चाहिँ नि झी नेवाःतय्सं चाहिँ नि ज्योतिष शास्त्र यक्व हे खँत स्यू। अले टुट जुइगु, थ्व तिथि टुट जुइगु, तिथि वृद्धि जुइगु, थ्व दक्व खँत नं चाहिँ नि झीगु चाहिँ नि, झी नेवाः झीपिन्सं चाहिँ नि यक्व हे खँत स्यू खः। आः थ्व बिचय् वयाः चाहिँ नि ज्योतिष शास्त्र एकदम हे ग्याप जुल। अले छगू छु ले धकाः धायेबलय् झीसं चाहिँ नि तिथि धइगु विषय, तिथि धइगु चाहिँ नि चन्द्रमाया चाहिँ नि गति अनुसार हे जुइगु खः। व जुइगु बखतय् चाहिँ नि गय् ले धकाः धाःसा झी चाहिँ नि सूर्य उदय जुइबलय् चाहिँ नि सूर्यया चाहिँ नि सूर्यया गति अनुसार झीगु विक्रम सम्वतया खँय् चाहिँ नि व चाहिँ नि सरासर हे वनी। उखे चाहिँ नि छुं हे मरु। आः जस्तै चान्हय्सिगु 12 बजे जुल, 12 बजे जुइसाथं थ्व गति चाहिँ नि चेन्ज जुया हे वन का दु नि। अले सुथय् सूर्य उदय जुल, सूर्य उदय जुइसाथं चाहिँ नि बार चेन्ज जुल। तारिखय् नं चाहिँ नि चान्हय्सिगु 12 बजे जुल, 12 बजे जुइसाथं चाहिँ नि व तारिख चाहिँ नि चेन्ज जुइ। तर तिथि छगू थज्याःगु चिज खः कि व चाहिँ नि चन्द्रमाया गति अनुसार जुइबलय् व तिथि धइगु चाहिँ नि चन्द्रमा, पृथ्वी व सूर्यया चाहिँ नि थ्व स्वंगूया नं गतिया आधारय् चाहिँ नि थ्व तिथिया चाहिँ नि, तिथि चाहिँ नि हिसाब कयातःगु खः। थ्व जुइबलय् चाहिँ नि छगू छु जुइ ले धकाः धायेबलय् तिथि धइगु सुथय् 6 बजे, 8 बजे, 10 बजे, 12 बजे, चान्हय्, सुथय्, बहनी, न्हिनय् न्ह्यागु इलय् नं चाहिँ नि तिथि चाहिँ नि फरक जुइ फु। व तिथि फरक जुइबलय् चाहिँ नि व चन्द्रमाया गति अनुसार जुइगु खः। तर चाहिँ नि थ्व तिथि चाहिँ नि न्ह्यागु इलय् नं चाहिँ नि चेन्ज जुइ फु। अले व चेन्ज जुइगु क्रमय् चाहिँ नि गुबलें गुबलें चाहिँ नि व तिथि चाहिँ नि टुट जुइगु। आः गुबलें चाहिँ नि, आः गुबलें ताहाकः ई चाहिँ नि छगू हे तिथि ताहाकः ई, 60 घडी पलाः ला खः, अय्सां नं उखे चाहिँ नि बिचय् चाहिँ नि भचा चाहिँ नि ईया चाहिँ नि फरक जूगु कारणं यानाः गुबलें तिथि चाहिँ नि सुथय् हिली, गुबलें बहनी हिली, गुबलें न्हिनय् हिली। थ्व हे कारणं यानाः चाहिँ नि झीसं मानय् याःगु यक्व पर्वत चाहिँ नि हानं तिथि अनुसार हे यायेमाः धकाः धयागु दु। अले तिथि गु इलय् हिल धकाः धयागु विषयलय् चाहिँ नि झीत चाहिँ नि यक्व जानकारी मरु। आः जानकारी बीत कम से कम झीसं पात्र जक स्वये सय्कूसां नं गाः। आः थ्व हे विषयलय् जिं यक्व ताहाकः धायेत ला जिं चाहिँ नि एकदम हे थुके हे चाहिँ नि, आः थुके हे चाहिँ नि जिं मखु ला, कम से कम 1 महिना क्लास कायेमाली, अले जक ए थथे धकाः धयागु खँ सी। आः अथे चाहिँ नि झीत ई नं मरु कारणं झीसं छु जक सीकेमाः धाःसा तिथि धइगु न्ह्यागु इलय् नं चाहिँ नि चेन्ज जुइ फु। अथे चेन्ज जुइगु बखतय् चाहिँ नि झीसं चाहिँ नि गु तिथि, गु संस्कार, गु झीसं चाहिँ नि ज्या यानाच्वनागु खः, व इलय् चाहिँ नि ज्या यायेमाःगु कारणं यानाः चाहिँ नि थ्व चाहिँ नि थथे जुइ फु धकाः चाहिँ नि झीसं उलि चाहिँ नि सीकल धाःसा झीत चाहिँ नि छुं हे प्रब्लम मरु, जिं चाहिँ नि अथे जक खना। आः यक्व यक्व सुभाय् का, भतिचा मथूगु खँ चाहिँ बांलाक चाहिँ स्पष्ट जुल। आः छगू किसिमं चाहिँ सुयां नं चाहिँ आः जन्मनी खुन्हु दिन चाहिँ व दिन चाहिँ व आः गथे कि आः छगू सालया जन्मनी खुन्हु चाहिँ व दिनय् चाहिँ आः मानय् यायेमाःगु जुल तिथि अनुसारं। तर चाहिँ नेक्स्ट इयर चाहिँ व दिन चाहिँ टुट जुल का। जुल धाःसा आः वया जन्मनी चाहिँ आः गय् यानाः मानय् याये? व चाहिँ व जन्मनी मानय् मयाःगु ला कि बाय् चाहिँ आः मेगु दिनय् मानय् याःगु ला कि न्ह्यः गय् यानाः मिले याःगु? थ्व छगू दयाजी छु थुइके माल धकाः धाःसा टुट जू धकाः धाःगु मतलब व तिथि चाहिँ नि अन दये मरु धकाः धाःगु मखु। व तिथि चाहिँ नि व गय् जुइ धाःसा व स्वयां छन्हु न्ह्यः अथवा छन्हु लिपा व तिथि चाहिँ नि दइच्वंगु दइ। तर सूर्य उदय नाप नापं व तिथि चाहिँ नि मदये फु। उलि जक खः। अले अय्‌जूगुलिं चाहिँ नि झीसं अज्याःगु विषयलय् झीसं चिन्ता हे काये म्वाः, च्यूताः हे काये म्वाः। व चाहिँ नि थुखुन्हु जर्मनी धकाः चाहिँ नि झीसं एकदमै अःपुक्क सीके फु। व पात्र छगू जक झीसं स्वल धकाः धाःसां नं व चाहिँ नि झीसं एकदमै अःपुक्क सीके फइ। अय्‌सा ला गुबलें गुबलें पात्रय् चाहिँ आः थ्व तुत धकाः तयातःगु दइ, आः का जिगु ला थ्व थुगुसी ला जर्मनी मदु धकाः धाइपिन्त छु धायेगु, छु धायेगु झीसं? व अथे चाहिँ नि जुइ मखु। अथे चाहिँ नि जुइ मजू, जुइ मखु का। खः का, अय्‌सा यक्व यक्व सुभाय् का। कम से कम मस्यूपिं मनूतय्‌सं भचा सालं खँ सियावल। आः वास्तवय् धायेमाल धाःसा थ्व आः तिथि अनुसारं झीके तुतफुतयु खँ सिल, तर छगू खँ धाये नि, गतेयु कथं नं का। आः गुबलें गुबलें गय् जुइ यल धकाः धाःसा, सुं मनू चाहिँ नि छु महिनायु चाहिँ नि 32 गते जन्मे जुल, मखु ला? आः सपोज धाये, असोजयु 31 गते अथवा 32 गते जन्मे जुल का। आः व महिना चाहिँ नि 30 गते व 31 गते ल्याप्स मदये फु का गुं महिना। अले ए, थ्व वर्षय् ला जिगु जर्मनी हे मन्त धाल। ए, गजब हे लगे जू थ्व। थ्व ला एकदमै गलत जुल थें, मखु ला? उकिं थ्व चाहिँ नि विक्रम सम्वतय् नं जुइ फु, थ्व तिथि झीगु चन्द्रमास कथं जक मखु, विक्रम सम्वतय् नं जुइ फु। थुकियात चाहिँ नि झीसं चाहिँ नि मिले यानाः चाहिँ नि झीसं यंकेमाः। व चाहिँ नि थ्व असिं ग्रेगोरियन क्यालेन्डर अथवा चाहिँ अंग्रेजी क्यालेन्डर कथं नं फरवरी महिनाया चाहिँ 28 तारिख व 29 तारिख दु धकाः धाइ, मखु ला? व हिसाबं व 29 तारिख खुन्हु चाहिँ जर्मनी जःम्ह मनूया चाहिँ आः प्यदँ छकः चाहिँ जर्मनी याः जुल, वयां चाहिँ मेगु जर्मनी याइगु दइ। नेवाःतय्‌सं जक थ्व अलमल जुइक तसकं ताःहाकः जुइक खँ ल्हानाच्वनागु खः। वास्तवय् चाहिँ नि थ्व अथे ताःहाकः जुइक खँ ल्हायेमाःगु विषयवस्तु हे मखु रे। ओके। अय्‌सा म्वाल का, आः गुबलें यक्व यक्व सुभाय् हस्। आः झी गुबलें गुबलें चाहिँ छु धाःसा नेपाल सम्वत कथं चाहिँ आः स्वन्तिया लक्ष्मी पुजा जुल, म्हं पुजा जुल, किजा पुजा जुल। अले किजा पुजा व म्हं पुजा चाहिँ हाकनं गुबलें गुबलें चाहिँ तुतफुत जुयाच्वनी। अय्‌जुयाः सरकारी बेला नं दइ मखु, छु जू गय् जू न्ह्याबलें छगू मखु छगू समस्या जुल। थ्व विषयलय् चाहिँ गय् जुयाः अथे जूगु छुं भचा स्पष्ट यानादियाः चाहिँ भचा मनूतय्‌त छुं यानादी छुं दु ला? गय् जुयाः अथे जुइगु? थ्व विषयलय् नं जिं चाहिँ नि न्हापांनिसें नवानाच्वनागु दु। न्हापांनिसें धइगु मतलब जिं चाहिँ नि आः, जिं ज्योतिष ज्या सुरु यानागु आः 11 वर्ष पूवनाः 12 वर्ष जुल धकाः धाइ। 12 वर्ष क्यन। करिब चाहिँ नि जिं 7-8 वर्ष न्ह्यः हे चाहिँ नि झीगु चाहिँ नि थ्व गोरखापत्रय् छगू नं जिं चाहिँ नि लेख च्वया। थ्व तिहारया विषयलय् चाहिँ नि निरर्थक बहस जक यानाच्वना थ्व। झीसं चाहिँ नि मेगु दक्व खँ चाहिँ नि झीसं अःपुक मानय् याये वं। अले थ्व पञ्चाङ्ग निर्णायक समिति धइगु थासय् चाहिँ नि झी हे बाज्या, अजि, अजा, ककापिं हे खः नि, खय्‌त जक मुक्कं ला मखु नि। खय्‌तय्‌सं स्यंकल, खय्‌तय्‌सं स्यंकल धकाः झी नेवाःतय्‌सं अःपुक खय् नां कयाः चाहिँ नि द्वपं जक बिउ यानाच्वन। मेगु दक्व चिज पात्रं धाःगु कथं याये ज्यू। थ्व चाहिँ नि स्वन्ति नखः व मोहनी नखः पात्रं थुखुन्हु या धाल धाःसा उखुन्हु याये मज्यू छाय् झी नेवाःतय्? खालि व हे छगू जक खँय् जक तानातानी न्ह्याबलें। व चाहिँ नि एकदम हे झी चाहिँ नि झीगु हे कमजोरी ला थें दः ताने। अले सरकारी बिदा ला हानं चाहिँ आः व किजा पुजा यानाः चाहिँ जागिर नवने माल, अय्‌जूगुलिं नं चाहिँ समस्या जू मखु ला? मखु, छगू छु जक धकाः धाःसा झी चाहिँ नि नेपाल सम्बत मानय् याये व झीगु म्हं पुजा। थ्व कारणं चाहिँ नि गुं गुं बखतय् झीत अलमल जक जू खः, तर थुके नं चाहिँ नि झीसं छप्ति अलमल जुइमाःगु मरु, मखु ला? म्हं पुजा धइगु चाहिँ नि परेवा तिथि खुन्हु यायेगु खः, अले चाहिँ नि नेपाल सम्बत नं परेवा तिथि खुन्हु यायेगु खः। नितां परेवा तिथि, तर चाहिँ नि तिथि जिं न्हाचः धइथें तुं सुथय् बहनी न्हिनय् न्ह्यागु इलय् नं चाहिँ नि तिथि चेन्ज जुइ फु। अले परेवा तिथि चाहिँ नि गुं बखतय् चाहिँ नि बहनी जक क्यनीबलय् झीसं म्हं पुजा धइगु सुथय् मयाना अप्वः यानाः बहनीया तिथि खः। अले बहनी चाहिँ नि म्हं पुजा यायेगु जुइ, परेवा तिथि बहनी क्यन। अले कन्हय् खुन्हु सुथय्‌या जक परेवा दइच्वनी, व न्ह्यःखुन्हु चाहिँ नि लक्ष्मी पुजा औंसे जुयाच्वनी। अले अय्‌जुइबलय् चाहिँ नि झीसं म्हं पुजा याये धुंकाः छाय् झीसं चाहिँ नि नेपाल सम्बत मानय् याये धइगु थ्व छकूचा खँयात कयाः जक झी नेवाःतय्‌सं चाहिँ नि थ्व ताःहाकय्‌क चाहिँ नि विवाद जुइकाच्वंगु खः। वास्तवय् चाहिँ नि थुकियात चाहिँ नि अथे विवाद यायेमाःगु चाहिँ नि विषयवस्तु मखु। थुकियात चाहिँ नि झी दक्व च्वनाः छकः सल्लाह यानाः चाहिँ नि आः थ्व थथे जक खँ ल्हायेबलय् थुइ मखु। पात्रया स्वयाः, पात्र न्ह्यःने तयाः, पात्र झीसं चाहिँ नि थ्व थथे खः ने धकाः धाल धाःसा चाहिँ नि थ्व एकदमै अःपुक थुइगु चिज खः। थुकियात विवाद यानाच्वनीगु खनीबलय् चाहिँ नि तसकं हे म्हाइपुसे च्वना वइ। अगा हरे झी नेवाःतय्‌सं छाय् जक थुलि खँयात चाहिँ नि छाय् च्यूताः मतसे चाहिँ नि ए मखु मखु कथं चाहिँ नि छाय् याः, बिदा हे छन्हु अप्वः माः थें व चाहिँ नि जिं बिदाया नां कयाः न्हापा नं सुं सुं पासापिन्सं धयाच्वन, ए रतिजी अथे धाये मजिल धकाः। तर झीसं चाहिँ नि परेवा तिथि खुन्हु म्हपुजा यायेमाः, परेवा तिथि खुन्हु हे बिदा बियातःगु दु, द्वितीया तिथि खुन्हु झीसं किजापुजा यायेमाः, उखुन्हु हे बिदा बियातःगु दु, हानं कन्हय् खुन्हु छन्हु झीत किजापुजा कन्हय् खुन्हु, किजापुजा कन्हय् खुन्हु धाधां कन्हय् खुन्हु बिदा। व चाहिँ नि छकः भचा जक सीक धाःसा नं गाः। यक्व नं सीकेमाः, उखेया लागि चाहिँ नि नापं च्वना, झीथाय् नापं च्वना। पात्र न्ह्यःने तयाः, आः पात्र न्ह्यःने तयाः खँ ल्हानाच्वने वल झीत ई दइ मखु। थ्व थथे खः, थथे खः धकाः छकः बांलाक छकः 1 घण्टा, 2 घण्टा नापं च्वन धाःसा थुके चाहिँ नि झीत चाहिँ नि समाधान जुयावः। यक्व यक्व सुभाय् का, स्पष्टीकरण गु खः चाहिँ बियादिल, सायद आः फुक्कसिनं यक्वसिनं थ्व विषयलय् खँ चिल जुइमाः। सैद्धान्तिक रूपं धायेगु खःसा चाहिँ छुं हे टुटफुट खने मदु, तर व्यवहारय् मनूतय्सं सैद्धान्तिक गु खः चाहिँ ईयात चाहिँ भचा ताहाकः चिहाकः जूगुलिं यानाः जक थ्व विवाद खनेदु जुयाच्वन। तिथि धइगु न्ह्यागु नं इलय् फेरे जुइ फु। मखु ला। आः झीगु 1 गते नं 2 गते फेरे जुइत चाहिँ नि चान्हय्सिउ 12 बजे जुल, टक्क व घडीलय् चाहिँ नि 12 धायेसाथ कि, चान्हय्सिउ 12 धायेसाथ कि, 1 सेकेन्ड उखे वनेसाथ कि गते चेन्ज जुया जुल। अले आइतबार सोमबार नं चाहिँ नि सूर्य उदय जुल, जुइसाथ कि चाहिँ नि आइतबार जुयाच्वंगु खःसा सोमबार जुया जुल, मखु ला। अथे ठ्याक्क ठ्याक्क ई दु, तर तिथिलय् चाहिँ नि व ठ्याक्क ई मरु, उलि धकाः जक थुइकल धाःसां नं झीत गाः। यक्व यक्व सुभाय्। आः थ्व ज्योतिषी विद्या चाहिँ गु खः खँ ल्हायेगु खः, सैद्धान्तिक रूपं चाहिँ झी बार दु, आइतबारनिसें कयाः शनिबार तक चाहिँ छगू 7 न्हु यंकया बार गु खः खँ वयाच्वंगु दु। वास्तवय् छु आः व राहु व केतु धकाः धायेगु नं चाहिँ चलन दु। थ्व राहु व केतुया विषयलय् यदि खँ ल्हायेगु खःसा ज्योतिष शास्त्र अनुसारं चाहिँ गु दिनयात चाहिँ यदि कायेमाः थें च्वं? व खँ जिं न्यनागु खँ चाहिँ सान्दर्भिक जू ला थन ज्योतिष शास्त्रय् चाहिँ? थ्व चाहिँ नि राहु केतु धइगु स्वयाः नं चाहिँ नि, थ्व चाहिँ नि, थ्व विषयलय् चाहिँ नि छगू ज्योतिष शास्त्रय् छु दु ले धकाः धाःसा भचा अर्डरिङ भोइस थें का दु नि। आः थ्व न्हय्गू ग्रहयात जक कयाः चाहिँ नि झीसं आइतबार, सोमबार, मंगलबार, बुधबार, बिहिबार, शुक्रबार, शनिबार धकाः धयाच्वना। आः राहु केतुयात चाहिँ नि न्हापांनिसें कइ मच्वंगुयात चाहिँ नि थुकेत क्वेसन जुयाच्वंगु नं मरु सुनानं, मखु ला। अले थ्व चाहिँ नि राहु केतु धइगु चाहिँ नि थ्व न्हय्म्ह ग्रहया चाहिँ नि गु, न्हय्म्ह ग्रहया चाहिँ नि छगू दइ नि, क्याटेगोरी दइ नि, व स्वयाः चाहिँ नि भचा फरक जूगुलिं चाहिँ नि उखे चाहिँ नि बार कइ मतःगु खः। थ्व चाहिँ नि अय्सा झीगु चलन अनुसारं चाहिँ राहु केतु चाहिँ गुलि महत्व दु खः, व स्वयाः चाहिँ नि थ्व राहु केतुया चाहिँ नि महत्व भचा छुट्टै फरक हे जुया। आः थन जिके न्ह्यःने चाहिँ छगू पात्र दु, 2073 सालया पात्र छगू जिके न्ह्यःने तयादीगु दु होला। तर ज्योतिषी मतलब चाहिँ विद्या हिसाबं स्वयेबलय् चाहिँ गुबलें गुबलें चाहिँ आः थ्व सालय् आः थ्व विक्रम सम्वत 2073 सालया पात्र कथं चाहिँ राजा शुक्र 6, मन्त्री बुध 4 धकाः चाहिँ गय् धयातयातःगु दु। आः थ्व अथे राजा व मन्त्री गु खः निर्णय न्ह्याबलें चाहिँ दँय् दसं चाहिँ फरक जुइगु चाहिँ उकिया चाहिँ कारण छु खः? थ्व चाहिँ नि अथे का। राजा जुइगु, राजा व मन्त्री धइगु चाहिँ नि झीगु चाहिँ नि अथिं छु। विक्रम सम्वत कथंया चाहिँ नि अन्तिम दिनया चाहिँ नि गु बार खः, व बारयात कयाः, अले चाहिँ नि झीगु चाहिँ नि नेपाल सम्वतया चाहिँ नि अन्तिम दिनया, नेपाल सम्वत धायेगु स्वयाः नं अझ शक सम्वत। शक सम्वत धइगु चैत महिनाया, चैत महिना फेरे जुइ। शक सम्वतया चाहिँ नि अन्तिम बारयात कयाः चाहिँ नि राजा व मन्त्री धायेगु चलन दु। थ्व सूर्य मास धइगु विक्रम सम्वत जुल, चन्द्र मास धइगु चाहिँ नि झीगु शक सम्वत जुल। अले शक सम्वतया अन्तिम बार व विक्रम सम्वतया अन्तिम बारयात चाहिँ नि राजा व मन्त्री धायेगु चलन दु। धायेबलय् अय्सा छगू व राजा व मन्त्री गु खः चाहिँ पदवी बी थें तुं इमिगु चाहिँ उकिया चाहिँ खास ज्या छु ले सा? व वर्षया राजा सु जुल मखु ला, सूर्य अथे अथे जुल धकाः धाःसा, अय् जुइबलय् चाहिँ नि उया गु तेज खः, व तेजं चाहिँ नि देशयात प्रभाव पारे याइगु चिज खः। थ्व व्यक्तित प्रभाव पारे याइगु चिज मखु, देशयात प्रभाव पारे याइगु चिज खः थ्व। ए, यक्व यक्व सुभाय् का। आः छगू किसिमं चाहिँ आः जातः क्यनेगु नं चलन दु झी नेवाःतय् चाहिँ, नेवाःतय् चाहिँ मखु, अप्वः धायेमाल धाःसा ज्योतिष शास्त्रय् चाहिँ मतलब विश्वास दुपिं मनूतय्सं मचा जन्म जुल कि चाहिँ उया ई कथं चाहिँ घला परि पुख स्वयाः चाहिँ व जातः दय्की, व जातः दय्के धुंकाः चाहिँ लिपा चाहिँ आः उया दँय् दँय् चाहिँ वइ जुल। तर गुं गुं मस्त चाहिँ आः व गु इलय् जन्म जुल ला चाहिँ भिं जुइ, गु इलय् जन्म, मेपिं मेगु इलय् जूसा चाहिँ भिं जुइ मखु धायेगु गु खः, झीगु गु खः जनविश्वास खः अथवा चाहिँ व थुइत चाहिँ आः गु हिसाबं चाहिँ मतलब चाहिँ आः गथे कि आः जि थन च्वनाच्वनागु जुल, अमेरिका जुल, आंकन ई अनुसार आंकन चाहिँ बहनी जुल, थन जिगु सुथय् जुयाच्वन। आः यदि मचा चाहिँ थन अमेरिकाय् जन्म जूगु जुल धाःसा, आः वया यदि जातक च्वयेमाल धाःसा नेपाःया कथं चाहिँ च्वयेवल कि थन अमेरिकाया कथं च्वयेवल कि गयां किसिमं चाहिँ मतलब ज्योतिष शास्त्रं चाहिँ वइत बिचाः याइगु? थ्व जातक च्वयेगु सम्बन्धलय् चाहिँ नि गय् दु धकाः धाःसा, सुं नं मचा चाहिँ नि जब थ्व पृथ्वीलय् पदार्पण जुइ, व इलय् चाहिँ नि आकाशमण्डलय् गुगु ग्रहपिं गुगु राशिया दुने गुगु कथं अवस्थित जुयाच्वन। उखेयात हे चाहिँ नि व चिज धइगु हे चाहिँ नि लग्न कुण्डली खः। अले व लग्न कुण्डलीं चाहिँ नि व मनूया चाहिँ नि, व मचाया चाहिँ नि लाइफ लङ चाहिँ नि स्वः याइ। उया प्रगति उन्नति, उया चाहिँ नि मखु ला, व चाहिँ नि उया शिक्षा, उया चाहिँ नि व्यवसाय, दक्व कथंया चाहिँ नि व लग्न कुण्डलीं चाहिँ नि उया व्यवस्थापित याइ। अथे जूगुलिं चाहिँ नि व चाहिँ नि, यदि अमेरिकाय् बू जूसा अमेरिकाया कथंया अनया आकाशमण्डलय् गुगु ग्रह, गुगु राशि गन गन च्वनाच्वन धकाः धइगु विषयलय् चाहिँ नि अमेरिकाया ई, अमेरिकाया ग्रहमण्डलयात चाहिँ नि, व आकाशमण्डलयात कयाः चाहिँ नि झीसं कुण्डली च्वयेगु जुइ। थन नेपाःया ई नाप चाहिँ नि अमेरिकाय् बूम्ह मचाया लागि चाहिँ नि नेपाःया ई नाप चाहिँ नि छुं नं मतलब मरु। अले दया जुइत जिं छगू छुं नं धाये मास्ति वः धकाः धाःसा, आः थ्व नेपालय् चाहिँ नि थौंकन्हय् चाहिँ नि ज्योतिष शास्त्र नाप सम्बन्धित यक्व हे संघ संस्थात दु। जिगु राष्ट्रिय महिला ज्योतिष संघ दु थें तुं चाहिँ नि नेपाल ज्योतिष परिषद धइगु दु, दक्षिण एसियाली ज्योतिष महासंघ धइगु दु, विश्व ज्योतिष महासंघ धइगु दु। अले विश्व ज्योतिष महासंघया नं केन्द्रीय अफिस थौंकन्हय् नेपालय् दु। अले दक्षिण एसियाली ज्योतिष महासंघया नं चाहिँ नि केन्द्रीय अफिस थन नेपालय् दु। अले दक्षिण एसियाली ज्योतिष महासंघया जम्मा यक्व हे देशपिं चाहिँ नि थ्व चाहिँ नि संघ संस्थालय् चाहिँ नि दुथ्याके धुंकूगु दु। थ्व नं चाहिँ नि झीगु लागि चाहिँ नि तसकं च्वछाये बहःगु चिज खः। थ्व छगू नं चाहिँ नि जितः न्यंके मास्ति वःगु खः। यक्व यक्व सुभाय् का। जिपिं चाहिँ आः थन मेगु छगू मुख्य धायेत्यनागु छु ले धकाः धाःसा, थ्व विश्व ज्योतिष महासंघपिन्सं चाहिँ नि अमेरिकाया टेक्सासया ईयात कयाः चाहिँ नि पात्र नं चाहिँ नि थ्व 78 सालय् चाहिँ नि दय्के धुंकूगु दु। थ्व छगू जानकारी चाहिँ नि छितः बी मास्ति वःगु खः मुख्य। यक्व यक्व सुभाय्। जिपिं थन अमेरिकाय् च्वंसां नं जि च्वनागु थाय् व न्यूयोर्कया थाय् चाहिँ लगभग चाहिँ आः स्वघौ पाः 3 घण्टा फरक जुल। अय्‌जुयाः आः मचा यदि चाहिँ आः न्यूयोर्कय् जन्म जूसा वया चाहिँ लग्न मेगु हे जुइ जुल। अब चाहिँ मचा व चाहिँ नि झीगु चाहिँ नि थाय्‌या चाहिँ नि अक्षांश, देशान्तर, अनया चाहिँ नि झीगु चाहिँ नि टाइम दक्व स्वयाः चाहिँ नि फरक जुइ। छगू हे इलय् जन्म जुल, फरक फरक थासय् जुल धकाः धाःसा, ई छगू हे खः धाःसां नं फरक फरक थासय् जुल धाःसा लग्न कुण्डली जातक चाहिँ नि मेगु फरक जुइ। अय्‌सा आः व दँय् दँय् गुखः चाहिँ जन्मनि यायेबलय् गुखः जातक क्यः वनी, जातक क्यः वने धुंकाः का थ्व दँय् चाहिँ छकः आः शनि मभिं, बाय् बृहस्पति मभिं, बाय् अथे धायेगु, उइत चाहिँ छुं पाठ याके बियेगु हेनतेन धकाः गुखः धयाच्वनीगु ज्योतिषपिन्सं चाहिँ सल्लाह बिया हइ। व अनुसार चाहिँ यदि यानाक्यंबलय् चाहिँ व खास यानाः चाहिँ यायेगु खास कारण चाहिँ छु खः व? व थ्व सालय् थथे मज्यू नि धकाः धायेगु छगू नं चलन दु। उइत चाहिँ अले पाठ यात धाःसा बांलाइ, थ्व पुजा याःसा बांलाइ गय् धायेगु चलन दु। उइत चाहिँ गय् किसिमं कायेगु चिज ज्योतिष शास्त्रं कायेबलय्? ज्योतिष शास्त्रय् चाहिँ नि छु दु धाःसा झीसं जब जन्म कुण्डली दय्की नि, जातक दय्की, जातक दय्कीबलय् चाहिँ नि झीगु जातकय् चाहिँ नि मुख्य स्वंगू भाग दइ, स्वंगू भाग दइ चाहिँ नि। छगू चाहिँ नि विवरण, मखु ला, थ्व मचा चाहिँ नि थ्व इलय् चाहिँ नि जन्मे जूगु खः धकाः उयो पञ्चाङ्ग, उयो राशि, उयो नक्षत्र, उयो लग्न दक्व विवरण च्वइतःगु दइ। अले मेगु पार्टय् चाहिँ नि उयो लग्न कुण्डली, राशि कुण्डली, उयो द्रेष्कान कुण्डली आदि कुण्डली च्वइतःगु दइ। अले मेगु पार्टय् चाहिँ नि स्वंगू मुख्य दइ धकाः धया। मेगु पार्टय् चाहिँ नि उयो विंशोत्तरी दशा, योगिनी दशा, त्रिभागी दशा, व दशात नं चाहिँ नि व जातकय् चाहिँ नि उल्लेख जुयाच्वंगु दइ। अले झीसं चाहिँ नि जर्मनी जुइगु बखतय् चाहिँ नि झीसं लग्न कुण्डली नाप सम्बन्धित ग्रहपिनिगु द्यःपिं व अले चाहिँ नि झीसं चाहिँ नि अले उयो चाहिँ नि व इलय् चाहिँ नि गु दशा जुयाच्वन, विंशोत्तरी दशा छु दशा जुयाच्वन, योगिनी दशा छु दशा जुयाच्वन, दशा धइगु not only bad, दशा धइगु बांलाःगु दशा, भिंगु दशा, मभिंगु दशा, निथी नं दइ। गयो गयो कि कथंयो चाहिँ नि दशा जुयाच्वन धकाः धइगु हिसाबं चाहिँ नि, अले व नाप सम्बन्धित सम्बन्धित ग्रहपिनिगु, सम्बन्धित सम्बन्धित द्यःपिनिगु चाहिँ नि, द्यःपिन्त चाहिँ नि पुजा यात, जप यात, आदि यात धकाः धाःसा, अले उखें चाहिँ नि झीत चाहिँ नि बांलाःगु फल बी धकाः धइगु दु। अले जिगु अनुभवय् नं छगू छु दु ले धकाः धायेबलय् गुम्ह मनूपिन्सं चाहिँ नि न्ह्याबलें दँय्‌दसकं चाहिँ नि जातक क्यनाः चाहिँ नि भचा द्यःपिन्त चाहिँ नि मानय् याना पुजा याना चाहिँ नि अमिसं चाहिँ नि जन्मोत्सव मनय् याइ। व छेँय् चाहिँ नि कम्पेरिटिभली चाहिँ नि भतिचा अप्वः समृद्धि बढे जूगु ला, व छेँय् चाहिँ नि कम्पेरिटिभली अप्वः समस्यां चाहिँ नि दुःख मब्यूगु ला, समस्यात यक्व दुहां मवः ला धइथें चाहिँ नि जिगु चाहिँ नि अनुभव हे दु। थ्व ला ज्वलन्त हे उदाहरण जुल का। छिगु पाखें गुकथं चाहिँ ज्योतिषी जुयाः चाहिँ मतलब जन्म नीबलय् चाहिँ गुकथं जातक क्यंपिं मनूतय्त खँ सल्लाह साउति बीबलय् व अनुसारं यदि ज्या याना यंकल धाःसा एकदम हे, एकदम हे। वय्कःपिनि समृद्धि जुइगु खने दु धकाः धइगु गुकथं चाहिँ छिगु अनुभव अनुसारं व नं तसकं च्वछायेगु बहः जू जुल। आः वास्तवय् आः ज्योतिष शास्त्र ला झीगु जिन्दगी नाप, झीगु जिन्दगी नाप ला तसकं हे सत्य पति चाहिँ विषयवस्तु खः। आः थौंकन्हय् थ्व साइन्टिफिक युगय् नं चाहिँ थ्व जिं स्वयेबलय् ज्योतिष शास्त्रया गुकथं प्रमाण यक्व दःसां नं तबि चाहिँ थौंकन्हय् गुकथं साइन्टिफिक युगयात चाहिँ थ्व ला जिं स्वयेबलय् मनूतय्सं गुम्हें गुम्हेस्यां ला थ्व अन्धविश्वास का गु धयावइच्वन। आः धायेबलय् चाहिँ आः थ्व अन्धविश्वास का धाइपिं मनूतय्त मतलब ज्योतिष शास्त्रया गुकथं आधारं यदि चाहिँ जवाफ बियु खःसा चाहिँ, उके लिसः बियु खःसा चाहिँ, वय्कःपिन्त चाहिँ छु मतलब चाहिँ छिगु पाखें चाहिँ छगू सुझाव अथवा चाहिँ छु धयादी छकः, यक्व छगू सन्देश छगू बियादी ला सा? छगू छु ले धकाः धाःसा दक्व चिज चाहिँ नि थःम्हेस्यां सःस्यू जुयाः चाहिँ नि थ्व अन्धविश्वास धाःगु खः धाःसा व अन्धविश्वास धाःम्ह मनू चाहिँ नि एकदम ठीक जुल। तर मसः मस्यू जुयाः उखे दुने दुवालेत हे मस्वसें उखेयात चाहिँ नि एकदम नेग्लिजेन्स यानाः चाहिँ नि थ्व गलत धकाः धाल धाःसा व गलत धाःपिं मनूत हे गलत खः। कम से कम सीके सय्के धुंकाः जक वं धाःगु जूसा चाहिँ नि व राइट। तर सिये मसय्क, सिये मस्यू जुइक, मसय्क जुइक। आः जस्तै ज्योतिष शास्त्रय् चाहिँ नि, ज्योतिष शास्त्र धइगु चाहिँ नि, ज्योतिष शास्त्र मुक्क नं चाहिँ नि झीत मगाः। ज्योतिष शास्त्र नाप चाहिँ नि अध्यात्म शास्त्र चाहिँ नि एकदमै स्वात्तु स्वाना वइच्वंगु दु। ज्योतिष शास्त्र व छगू म्वःयु चाहिँ नि, छगू ध्यबायु चाहिँ नि, छखे चाहिँ नि ज्योतिष शास्त्र खःसा अध्यात्म शास्त्र मेगु खः। थ्व निगू चाहिँ नि एकदमै परिपूरक खः। अले ज्योतिष शास्त्रं चाहिँ नि अध्यात्म शास्त्र नाप चाहिँ नि, अध्यात्म शास्त्रयात तेवा कयाः जक ज्योतिष शास्त्रं थःगु खँत चाहिँ नि प्वंकी। अले अय्जूगुलिं चाहिँ नि अध्यात्म धइगु ला चाहिँ नि, अध्यात्मयात ला चाहिँ नि मतलब चाहिँ नि छु धाःसा थ्व भौतिकता व चाहिँ नि आध्यात्मिकता, थ्व निगू चिज चाहिँ नि, निगू चिज नं चाहिँ नि, निगू चिजत चाहिँ नि झीसं सकारे यायेमाः। झीसं झीगु शरीर धइगु चाहिँ नि भौतिक खः जूसा झीगु श्वास चाहिँ नि आध्यात्मिकता खः, मखु ला? अले श्वास मरु भौतिक शरीर चाहिँ नि झीत गथे ज्यालके मजू खः। व थें तुं आध्यात्मिक बिनायु चाहिँ नि, अथिं चाहिँ नि झीत चाहिँ नि ठीक जुइ मखु। थन थाय् लाक छगू जितः खँ लुमंसे वल, आः थ्व पौराणिक खँयु खँ ल्हायेगु खःसा चाहिँ, आः थौं स्वयाः चाहिँ 400 500 दँ, 500 ति ला मखु। थ्व ग्यालिलियो धकाः धाःम्ह गुकथं चाहिँ दार्शनिक खः। व ग्यालिलियो चाहिँ उ इलय् चाहिँ वय्कलं चाहिँ छगू चाहिँ कति ज्योतिष शास्त्रयु गुकथं आधारय् चाहिँ, थ्व चाहिँ पृथ्वी चाहिँ अथे मखु ला फ्ल्याट मखु अथवा समौ थाय् मखु, थ्व चाहिँ गोलाउ खः, अय्जुयाः चाहिँ चान्हि चाहिँ जुयाच्वन धकाः गुकथं प्रचार यानाबिल। तर वं चाहिँ उ बखतय् गुकथं चाहिँ शासकपिन्सं चाहिँ थौं झुठ खँ ल्हात धकाः धयाः चाहिँ वइत चाहिँ सजाय बियाबिल। तर लिपा चाहिँ आः व लिपा यक्व वर्ष लिपा चाहिँ का ग्यालिलियों गु धाःगु खँ चाहिँ सत्य खः धकाः गुकथं चाहिँ खँ प्रमाणित जुयाः चाहिँ वइत सम्मान यानाबिल। अथे धइथें चाहिँ झीसं चाहिँ ज्योतिष शास्त्रयु आधारय् गुकथं खँ चाहिँ झीसं प्रमाणित यायेबलय् चाहिँ त मनूतय्सं विश्वास याकेत तसकं थाकु कारणं यानाः चाहिँ झीसं यक्व हे खँ चाहिँ च्वय् क्वय् लानाच्वंगु चाहिँ खने दु का। व हे हिसाबं चाहिँ आः थन झीसं लुमंके माःगु छु धाःसा चाहिँ नेपाःयु गुकथं चाहिँ झी परम्परागत कथं व गथे आः छु धर्मशास्त्र व ज्योतिषशास्त्र नापनापं वनी धकाः धयादी थें आः यक्व हे खँ चाहिँ झी जनमानद्यः सालेबलय् नं चार्ट सालेमाःगु जुल, बुंगद्यः सालेबलय् नं चार्ट स्वयेमाःगु जुल, हरेक किसिमं चाहिँ थ्व यःसिं थनेबलय् नं साइट स्वयेमाःगु जुल। आः व साइटय् यदि चाहिँ, यदि ज्या मजुल धाःसा थुके चाहिँ छुं विघ्न जुइगु अज्याःगु सम्भावना छुं दु ला ज्योतिषशास्त्र अनुसारं चाहिँ? विघ्न जुइगु। आः जस्तै छिं न्हाचः धयादिल नि, नेपाल संवत्‌यु चाहिँ नि, नेपाल संवत् सुरु जूगु हे व हे साइटयु ज्या हे याना, मखु ला? थ्व इलय् थन लखु तीर्थय् वनाः चाहिँ नि फि काल धाःसा व फि लुँ जुइ धकाः धाःम्ह सु? ज्योतिष खः, मखु ला? व ठ्याक्क व हे मुहूर्तय् गु लिकाःगु फि जुल, व जक लुँ जुल, व स्वयां भचा जक लिपा लिकाःबलय् चाहिँ नि लुँ मजूसें फि जुल धकाः धाःसा, व मुहूर्तयात चाहिँ नि मानय् मयासें ज्या यात धकाः धाःसा, व ज्या चाहिँ नि झीत गु प्रतिफल बीमाःगु खः, व प्रतिफल ला झीत पक्का हे दइ मखु। व ला एकदम हे स्योर खः। थुके अय्सा ला इहिपाः याइबलय् नं का थ्व ज्योतिषं गुकथं साइट बिया, थ्व साइटय् चाहिँ इहिपाः याये धकाः गुकथं धया वइच्वंगु दु, उइत नं झीसं चाहिँ मानय् यायेमाः जुल। उखेयात चाहिँ नि एकदम हे मानय् यायेमाः। आः थौंकन्हय् चाहिँ नि मनूतय्सं तसकं हे व ईयात चाहिँ नि वास्ता मयानाच्वंगु दु। व वास्ता मयानाच्वंगु विषयवस्तुयात कयाः चाहिँ नि जिमि ज्योतिषपिनि चाहिँ नि ततःधंगु सभा सम्मेलन आः थौंकन्हय् जिं धया नि नेपालय् चाहिँ नि विश्व ज्योतिष महासंघ थें जाःगु संघ नं दये धुंकल। उखे चाहिँ नि यो अन्दाजय् चाहिँ नि 28-30 वटा चाहिँ नि राज्यपिं चाहिँ नि सम्मिलित दु, मखु ला। अले थ्व थ्व ततःधंगु चाहिँ नि ज्योतिषयो चाहिँ नि संघ संस्थापिं मुनाः चाहिँ नि, ए, झीसं धयागु इलय् थम्सं बिहा मयाः का धकाः धाइ। अथे जुयाः मखु ला, आः थौंकन्हय् गुलि डिभोर्सयो केसत वइच्वन। अले गुलि चाहिँ नि जातक मिले मयासें, मिले मयासें चाहिँ नि बिहा यानाच्वन। गुलि ल्वापु ख्यापु, गुलिं गुलिं पासापिन्सं धाइ, ए, थ्व बिहा याःपिं मनूतय् चाहिँ नि 90% स्वयां अप्वः ला थ्व कलाभाःत मिले हे जुइ मखु धकाः धइच्वन। व मुख्य कारण नं चाहिँ नि थ्व ज्योतिषयात भचा यक्व हे हेला याःगु कारण नं थ्व जुयाच्वंगु खः ला धइथें नं झीसं ताय्केमाः। जितः भचा ग्यासें वल का, अय्सा ला आःयापिं गु खः, न्हू पुस्तायापिं मनूत थ्व खँ कनेबलय्, ए, थथे धयां जुइ ला धइथें यो चाहिँ खँ पिहां वइ जुयाच्वन। मखु। वास्तवय् धायेबलय् ला जितः नं विश्वास दु। जितः विश्वास दु, ज्यू। जिन्दगी खनाः ला झी ग्याये नं माः, सतर्क नं जुइमाः, झी व्यवस्थित नं जुइमाः, म्वाः ला। अले ज्योतिष शास्त्रय् छगू छु दु ले धकाः धाःसा मनूतय्सं चाहिँ नि तप्यंक, ए, जातक मिले याये धकाः धाइ, मिले मजुल धाःसा छु याये, छु याये धकाः धाइ। ए, मिले जुल धकाः धाःसा बांलाक लय्‌लय् तानाः चाहिँ नि, ए, जिमि ला मिले जू धकाः धाये। छुं जुयाः मिले मजुल धाःसा छु उपाय यात धाःसा थुकियात चाहिँ नि बांलाः जुइ, भिं जुइ धकाः धाइ। थ्व शास्त्रय् ला उपायत नं यक्व दु नि। अब उपाय विषयलय् वास्ता मयासें छथुन तयाः, ए, क्यनी मखु, क्यनी मखु, न्हाय् मज्यू धाल ला बर्बाद धकाः। अय् जुयाच्वनी। अले अथे जुइबलय् चाहिँ नि गु दाम्पत्य जीवनय् गु सुखमय दयेमाःगु खः, व चाहिँ नि उखे चाहिँ नि कमी कमजोरी दइ। अय्सा थ्व हे नाप सम्बन्धित चाहिँ मेगु छगू न्ह्यसः चाहिँ छितः छु ला धाःसा झी आः जातक च्वयेबलय् चाहिँ छगू चाहिँ विशिष्ट किसिमया चाहिँ नां बियातइ, उकी कुण्डली मिले यानाः नां दयाच्वनी। व नां चाहिँ यदि ज्योतिषं बीगु नांयात चाहिँ कायम यानातयेगु बांलाः ला कि व चाहिँ लिपा आः थ्व ला नां बियागु चाहिँ बांलाः मजू, जिं ला नां चेन्ज याये धकाः धयाः अय् नं गु खः चाहिँ थौंकन्हय् परम्परा खनेदु। उकिया लागि चाहिँ छु धयादी छिं? ए, व चाहिँ नि छगू छु ले धकाः धाःसा ज्योतिषय् नां धकाः धयो। चुचि च्वला अश्विनी, लिलुले र भरणी, अय्‌युय कृतिका, अथे धकाः धयो। 27 वटा नक्षत्र दइ। 27 वटा नक्षत्रय् चारवटा चरण दइच्वनी। व चारवटा चरण कथं चाहिँ नि अब चुचि च्वला अश्विनी। अश्विनी नक्षत्रयो चाहिँ नि प्यंगू चरण धाः चुचि च्वला। मखु ला। अश्विनी नक्षत्र जूपिं मनूतय् चाहिँ नि थ्व थ्व नां नं चाहिँ नि उयो जातकयो नां जुइ न्हे धकाः चाहिँ नि थ्व चाहिँ नि यकिन हे जुयाच्वनी का दु नि। आः मनू जन्मे जुइ, लग्न कुण्डली च्वइ, लग्न कुण्डली च्वये साथी चाहिँ नि चन्द्रमा चाहिँ नि गु राशि च्वंच्वन धकाः धाइ। चन्द्रमा च्वंच्वंगु राशि हे चाहिँ नि व राशि जुइ। अले व राशि दुने चाहिँ नि नक्षत्रत दइ, अश्विनी, भरणी, कृतिका, रोहिणी, मृगशिरा, आर्द्रा, पुनर्वसु, तिख्य, अश्लेषा, मघा, पूर्व फाल्गुनी, उत्तरा फाल्गुनी, हस्ता, चित्रा, स्वाति, विशाखा धकाः जम्मा 27 वटा नक्षत्र दु। अले व 27 वटा नक्षत्रय् प्रत्येक नक्षत्रय् चार चार वटा चरण दइ। व चार चार वटा चरण कथं चाहिँ नि व व्यक्तियो चाहिँ नि जातकयो नां जुइ। अले अप्वः यानाः चाहिँ नि जातकयो नां चाहिँ नि गोप्य जुइमाः न्हे धकाः धायेगु नं झी चलन दु। जातकयो नां व चाहिँ नि व्यावहारिक नां चाहिँ नि फरक जुइ अप्वः यानाः। 90% नं मयाक मनूतय् चाहिँ नि फरक जुइ। गुलिस्यां गुलिस्यां चाहिँ नि लुमंका तयेमाः धयो हिसाबं चाहिँ नि जातकयो नां हे छ्यला छ्वयो खः जिमिसं धयो हिसाबं जातक अथे जक याइ। तर व्यावहारिक नां व जातकयो नां चाहिँ नि फरक जू यक्व दु। अले जातकयो नां जब गोप्य जुइ, अन जातलय् दुने जक दइच्वनी धकाः धाःसा व नां फेरे यायेमाः धयो खँ ला सवाल हे मन्त नि। आः थ्व हे नाप सम्बन्धित चाहिँ थौंकन्हय् झी नेवाःतय् चलन धायेगु ला बाया गयां खः चाहिँ झी आः मनूत सुं चाहिँ स्वर्गीय जुल धकाः धाःसा उयो नांयो गु खः जातकयात चाहिँ छेँय् तयातये मज्यू, उइत चाहिँ मला उना छ्वयेमाः धकाः धायेगु चलन दु। अले गन गन चाहिँ जातक जक सितं यंकाः नं चाहिँ झी व क्रिया काः सिधय्‌क छ्वयेगुपट्टि चाहिँ ज्या नं चलन दु, अथे जू जू। थ्व विषयलय् चाहिँ आः धात्थें झीसं यानाच्वनेमाःगु पति खः कि गुम्हं गुम्हं नांजाःपिं व्यक्तिपिनिगु जातक ला जिं स्वयेबलय् सुरक्षित यानाः तयेमाःगु थें च्वं। तर थ्व विषयलय् चाहिँ झी ज्योतिष शास्त्र हिसाबं चाहिँ गु किसिमं चाहिँ स्वःसा बांलाइ थें च्वं। व चाहिँ, व विषयलय् चाहिँ नि ज्योतिष शास्त्रय् गय् दु धकाः धाःसा ज्योतिष शास्त्रं चाहिँ नि झी मनूतय् चाहिँ नि पूर्वजन्म नं दु, पुनर्जन्म नं दु न्हे धकाः धायेगु चाहिँ नि झी चलन दु। मखु ला। अले झीगु पुनर्जन्म नं दु धकाः धायेगु हिसाबं चाहिँ नि ज्योतिष शास्त्रय् चाहिँ नि गु जातक खः, जातक धइगु चाहिँ नि उयो कर्मयो लेखा धकाः धाइ नि। व लेखा खः। व चाहिँ नि लेखा चाहिँ नि लिपायो जन्मयात तक नं वये ई चाःहिउ वनेगु कथं वये इलं हे चाहिँ नि उइत चाहिँ नि हानं मेगु नं चाहिँ नि उयो चाहिँ नि जातक दय्‌केमाः दइच्वनी, अथे दइच्वनी। अय् जूगु कारणं यानाः चाहिँ नि जन्मे जू इलय् चाहिँ नि उयो चाहिँ नि थ्व छ्यनय् हिना छ्वयेगु धकाः धइगु हे झीगु चाहिँ नि मुख्य मुख्य झीगु चाहिँ नि धारणा हे अथे दु नि, जात चाहिँ नि छ्यनय् इना छ्वयेमाः थन धकाः धयागु दु। वया कारणं चाहिँ नि अथे यायेमाः धकाः धाःगु चिजत चाहिँ नि आः झीसं जात लुमंकाः जक तल धाःसा गाये गाः नि, उइया जात हे व किलं नःगु जात हानं स्वथना तयेमाःगु ला आवश्यकता मन्त नि। मखु ला त। थौंया हिसाबं चाहिँ गुखः नांजाःपिं व्यक्तिपिनिगु यदि चाहिँ जात उना मसुसे चाहिँ सुरक्षित यायेमाः धकाः धयागु खँयात चाहिँ झीसं गुलि तक अथे धकाः धाल धाःसां नं चाहिँ नि थौं तक नं चाहिँ नि रामचन्द्रया जात थ्व खः, मखु ला। आः मेपिं नं नांजाःपिं चाहिँ नि दक्व अप्वःसिया चाहिँ नि जातया चाहिँ नि कुण्डलीत चाहिँ नि थ्व थ्व खः धकाः धयागु चाहिँ नि आः तक नं दइच्वंगु दु। व दु चाहिँ नि मुख्य कारण चाहिँ नि व जातया चाहिँ नि तइतौ कारण मखुसें चाहिँ नि उखेयात चाहिँ नि व्यवस्थित कथं चाहिँ नि सुरक्षा यानातौ, जात सुरक्षा यानातौ मखुसें चाहिँ नि उखेया खँयात जक सुरक्षा यानातौ खः। अय्‌जूगुलिं उखेयात, उखेया विषयवस्तु जक सुरक्षा याःसा का जात हे तइतयेमाः धयागु आवश्यक मजू। यक्व यक्व सुभाय्। थ्व जुल थौं आः झी रति जोशी जु नाप चाहिँ झी ज्योतिष शास्त्रया बारे चाहिँ थौं खँ ल्हानाच्वना। थौं अक्टोबर महिनाया 5 तारिख, 10/5/21 थ्व दिन जुल। अले नेपाल संवत् कथं चाहिँ यंलागा चतुर्दशी खुन्हु चाहिँ नेपाल संवत् 1141 खुन्हु जुल। झी WDB अन्तर्गत 68क्वःगु एपिसोड खँ चाहिँ छिकपिन्सं स्वयाच्वनादीगु दु। थन हलिमय् फेसबुक लाइभ स्वयाच्वनादीपिं व अले थन जुमय् झायादीपिं सकसित चाहिँ हानं छकः थ्व लुमंका बियाच्वना। झी रति जु नाप चाहिँ थन ज्योतिष शास्त्रया बारे चाहिँ खँल्हाबल्हा यानाच्वनागु दु। नेवाःतय् गुखः संस्कार, नेवाःतय् पद्धति, नेवाःतय् परम्परा इत्यादियात स्वानाच्वंगु छगू विषय चाहिँ धयागु खः चाहिँ ज्योतिष शास्त्र जुल। ज्योतिष शास्त्रया बारे झीसं थन वय्‌कःपाखें यक्व हे खँ सीके माःगु दु। तर ई चाहिँ झीत चाहिँ आः न्ह्याबलें चाहिँ गुखः चाहिँ छगूया गुखः ई जक बियातःगु कारणं यानाः चाहिँ झीसं थ्व यक्व विषय खँल्हाय् ताहाकः यानाः सनाच्वनेमाःगु चाहिँ झीत ई मदये धुंकूगुलिं ला नेपाःया ई कथं चाहिँ लगभग आः 10 बजे जुइत चाहिँ 3 मिनेट जक बाकी दनि। व कथं चाहिँ आः थौंया चाहिँ गुखः ज्याझ्वःयात चाहिँ हानं चाहिँ निरन्तरता बीगु कथं चाहिँ आः थन न्हापां चाहिँ छु जुइ ला धाःसा जुमय् झायादीपिं वय्‌कःपिन्सं चाहिँ थःगु चिकिचा हाकःगु, बचा हाकःगु गुखः चाहिँ न्ह्यसः न्यनेत छिकपिन्सं चाहिँ व ह्यान्ड रेज यानाः चाहिँ तयादिसँ। अले फेसबुकय् चाहिँ सुनानं गुखः न्ह्यसः तयातःगु दुसा वय्‌कःपिंपाखें नं छगू निगू न्ह्यसः कयाः चाहिँ थौं ज्याझ्वःयात फतिं फक्व चाहिँ याकनं थौं इलय् क्वचाय्‌केगु गुखः चाहिँ रति देवी जुयात यक्व ई मकासे चाहिँ झीसं इलय् सिधय्‌केगु चाहिँ जिगु बिचाः छु। छिगु गुखः गुलि नं दुग्यंक खँ गुखः चाहिँ सकसितं चाहिँ कनादिल, यक्व यक्व सुभाय् बिसें। आः जिं थन चाहिँ लिपा हानं गुखः वयागु न्ह्यसःयात चाहिँ स्वाना यंकाः चाहिँ हानं मेगु खँपाखे चाहिँ झी वने। दकलय् न्हापां चाहिँ थन न्ह्यसः न्यनेगु लागि चाहिँ न्हापां ल्हाः तुलादीम्ह हिसिलेना जु, अनं वया शाक्य सुरेन जुल, अनं वया विद्या दली जुल। अले चाहिँ छिकपिं चाहिँ जितः गुखः सहयोग यानादीपिं चाहिँ मेपिं सुनां गुखः फेसबुकय् छकः चाहिँ स्वयादिल धाःसा उकियापिनिगु हिसाब व वय्‌कःपिन्सं अन छु व छकः नं जिं स्वयाबिल। फुक्कसिनं चाहिँ न्हापांक दकलय् चाहिँ आः थ्व हिसिलेना जुयात जिं थन भिडियो अन व अनम्युट यानाः चाहिँ छिगु न्ह्यसः न्ह्यःने तयादीत जिं चाहिँ अनुरोध यानाच्वना। सुभाय्। हजुर, ज्वजलपा, रति म्यामयात। जिगु चाहिँ निगू न्ह्यसः दु छितः ला। दकलय् न्हापांगु न्ह्यसः चाहिँ जि थ्व जातः सम्बन्धय् खँ जुल ला, अले दकसिबय् न्हापां जितः छु न्यने मास्ति वल धाःसा, जिं थःगु विषयलय् छकः न्यने मास्ति वल भतिचा। छु धाःसा, जि चाहिँ मखु ला, जातलय् चाहिँ मरु ला मखु, विश्वास नं दु ला। अले जिं थःगु जातःया खँ धाये, मेपिं ला छु धाये। व जितः चाहिँ जातः स्कुलय् छु धयातःगु दु धाःसा, छिगु ला मचा हे दइ मखु धयातःगु दु नि। तर जिगु ला मस्त ला ततःधंगु हे जुइ धुंकल दयाः नं। अले थुके द भतिचा दु नि। छु धाःगु जुइ थ्व धकाः जिं भतिचा अचम्म चाःगु दु नि। थ्व गय् जुयाः जू जुइ। जि ला मचा दु, प्यार काय् म्ह्याय् दु। जातःया स्वभाव स्वयेबलय् चाहिँ छिगु ला मचा दइगु जातः हे मखु ला। आः थुइत चाहिँ छिकपिन्सं चाहिँ आः गय् यानाः चाहिँ जितः चाहिँ मतलब थुइकादी। बहिनी, छिगु न्ह्यसःया जिं जवाफ बी। छगू छु जुइ ले धकाः धायेबलय् झी मनूत चाहिँ नि यक्वपाखें चाहिँ नि झी पीडित जुयाच्वनी। जस्तै पुलिसपिंपाखें पीडित जुयाच्वनी, न्यायपाखें पीडित जुयाच्वनी, मखु ला, वकिलपिंपाखें पीडित जुयाच्वनी, यक्व कथं पीडित जू थें चाहिँ नि ज्योतिषपाखें नं चाहिँ नि झी पीडित जू। थ्व चाहिँ नि ज्योतिष शास्त्रय् चाहिँ नि यक्व हे ताःहाकःगु इतिहास त दु। अथे पीडित जू। आः जस्तै चाहिँ नि गुलिसिनं चाहिँ नि छु धकाः, आः छितः ला सन्तान दइ मखु धकाः ला सन्तान दत, छितः चाहिँ नि एकदम हे लय्‌लय् व खुसी जू, आनन्द जू, सुख जू, मखु ला। तर गुलिसित चाहिँ नि गय् धकाः तक नं धाइ धाःसा छिगु चाहिँ नि मचा बुल। थ्व मचा चाहिँ नि आः चाहिँ नि 20 वर्ष दतले मन मरइ हिने, थ्व सी हिने धकाः धइबी का। आः व मांनं चाहिँ नि गय् यानाः मन तइच्वनी। थ्व ज्योतिषपिन्सं चाहिँ नि थ्व ज्योतिष शास्त्रय् दु चिज मखुसें ज्योतिष व्यक्तिपिनिगु चाहिँ नि, व्यक्ति विशेषपिनिगु चाहिँ नि अनभिज्ञता, ज्योतिष विशेषपिन्सं चाहिँ नि फलादेश याये मसःगु चाहिँ नि कारण, ज्योतिष शास्त्रय् चाहिँ नि झीगु चाहिँ नि न्हापांनिसें चाहिँ नि बल्लाःगु संघ संस्थात। आः जस्तै वाल्मीकि क्याम्पस आः दु धकाः धाःथें तुं न्हापा न्हापायापिं झी ज्योतिषपिन्सं चाहिँ नि बौनं छु स्यनाहल, बाज्यां छु स्यनातल, व जक चाहिँ नि सय्‌का काल, व सय्‌कूगु नं चाहिँ नि पूमवंक सय्‌काच्वन। अमिसं पूमवंक सय्‌काच्वंगु कारणं यानाः चाहिँ नि अमिसं थज्याःगु कथंया फलादेश याःगु खः। बाकी चाहिँ नि छिं मेगु छुं हे ताइदी म्वाः, अमिगु फलादेश चाहिँ नि अमिसं याःगु फलादेश गलत। जि चाहिँ नि गलतपिं ज्योतिषपिं नाप चाहिँ नि नापलात खनी। जिगु चाहिँ नि थ्व चाहिँ नि जि गलतम्ह ज्योतिषथाय् वनागु कारणं यानाः जिं चाहिँ नि द चाहिँ नि थयो खँ धाःगु जुयाच्वन धकाः छिं अथे जक थुइकादिउसा गाः। दक्व ज्योतिषपिं एकदमै सःस्यू जुइ धकाः धइगु ला एकदमै मरु नि ज्योतिषपिं। मखु ला बहिनी, दक्व ज्योतिषपिं एकदमै सःस्यू जुइ धइगु ला मरु नि। अमिसं नं, जस्तै छौ धायेका जिं, डाक्टर का मखु ला। 99.9% वय्‌काः पास जुयाः, अले वया कथं अनुभव दय्‌काः, वया कथं चाहिँ नि छितः सल्लाह बीम्ह डाक्टर नं डाक्टर। अले 40 नम्बर जक वय्‌काः पास यानाः, अले उइके चाहिँ नि छुं नं क्वातुगु चाहिँ नि ज्ञान गुण मरु, अले व नं डाक्टर। अले छि चाहिँ नि वया 40 नम्बर वःम्ह पति ज्योतिषथाय् झायादिल। व 40 नम्बर वःम्ह ज्योतिषं छितः चाहिँ नि अन्या अन्या चिज धाल। व चिजय् चाहिँ नि छितः चाहिँ नि मन चाहिँ नि झ्यातुयाच्वन। थ्व खँ उलि। यक्व यक्व सुभाय् रतिजु, सायद हिस्ट्रीला नेल 10 बजे जुल जुइमाः, थ्व मरु का, दइ मरु का धाःगु खँ चाहिँ मेगु किसिमं चाहिँ खनेदु जुयाच्वन का। आः जिं मेम्ह चाहिँ न्ह्यसः न्यनामियात पाखे वने। आः वय्‌कः जुल शाक्य सुरेन, झी वय्‌कः चाहिँ WNO Nepal च्याप्टरया नायः जु खः। शाक्य सुरेन जु, छिगु पाः जुल। ज्वजलपा रतिजी। ज्वजलपा। न्हापां ला चाहिँ रतिजीत नापलात लय्‌ता। अले महिलालय् चाहिँ ज्योतिषलय् दुने छम्ह जि नं म्हसिम्ह पति दु जुया। व नं छकः कने मखु ला। यलय् झी नां चाहिँ धाये मवल जितः। यलय् चाहिँ व वडा क्वपुन दलिम्ह पति वडा अध्यक्षया म्ह्याय्। अब मिसा जुया व ताम्राकार मखु व। व्यञ्जनकार जुया नं। व्यञ्जनकार, ज्योतिष अध्ययन यानाः चाहिँ आः ज्योतिषय् पूर्ण रूपं लगे जुयाच्वनादीगु दु मखु ला। न्हापालिपाया खँ मेगु हे, तर मिसाम्ह ज्योतिष मेम्ह नं दुकादीगु खँ का ला। अले चाहिँ जितः छगू आश्चर्य चाःगु चाहिँ छु धाःसा, रति दिदिं चाहिँ व नेपाल भाषा टाइम्सय् चाहिँ गु खः, व राशिफल गु क्यनीगु खः। छकः निकः चाहिँ जि आश्चर्य चाःगु का, मखु ला। व थथे गय् जुयाः मिले जू थें तुं नि। व छकः निकः चाहिँ ठ्याक्कै चाहिँ अन कयाः चाहिँ नवाः थें च्वंक। व फल चाहिँ जितः चाहिँ मेगु सें उकी चाहिँ राशिफल बीगु पति व चाहिँ तसकं मिले जूगु का तुं नि त। व छितः बधाई दु व, असिं जुल। आः जिगु न्ह्यसः चाहिँ छु धाःसा चाहिँ, झीगु थ्व चाहिँ थ्व नेपालया दुगु खः न्हूदँया मितिया पति खँय् कयाः। दँय्‌दसं न्ह्याबलें कचुवं, न्ह्याबलें कचुवं, न्ह्याबलें कचुवं, मखु ला। आः उकी स्यू थें जितः लगे जुयाच्वंगु पति खँ चाहिँ व माहौलय् चाहिँ जिं खँ कने मरु जितः, मखु ला। व ल्वापुख्यापुया खँ थें च्वं, मखु ला। जितः लगे जूगु पति खँ छु धाःसा, न्हापा जुजु महाराजापिनिगु पालय् चाहिँ, मखु ला, अनेक किसिमं इमिसं किंवदन्ती दय्‌काः चाहिँ इमि थवंथवय् चाहिँ जुजुपिनि चाहिँ थःथः चाहिँ छु धाःसा, व चाहिँ ल्याकतय्‌त थःथः चाहिँ छु धाःसा महिमा क्यनेत इमिसं चाहिँ असिन जुयाच्वंगु। व छम्ह जुजु व मेम्ह जुजुया बिचय् इमि द्वेष नं जुइ गुबलें, मखु ला, प्रतिस्पर्धा नं जुइ, मखु ला। अथे जुयाच्वंगु खने दु। अय्‌जूगु कारणं यानाः आः थ्व खः मखुया पति खँ मेथाय् तये, मखु ला, जिं न्यनातयागु खँ छितः कने का ला। आः थ्व थथे मिले मजूया कारण चाहिँ, छगू कारण चाहिँ छु का धाःबलय्, येँय् च्वंम्ह जुजु प्रताप मल्ल चाहिँ प्रतापी जुजु धकाः चाहिँ खला मानय् यानातःम्ह, न्ह्याथाय् नं चाहिँ वय्‌कःया चाहिँ थःगु चाहिँ नां न्ह्यःने तयेमाःगु। सिद्धिनरसिंह चाहिँ मल्लं चाहिँ अन व कृष्ण देगः दय्‌कूबलय् नं प्रतिस्पर्धा यानाः चाहिँ वय्‌कलं चाहिँ मखु ला, याके मब्यू कथं कुतः यात धकाः धाइ, गजू तयेबलय् हानं निगू खोजे यात धकाः धाइ, मखु ला। अनेक खँत दु, मखु ला। अय् धाःथें तुं येँ यल ख्वप चाहिँ अलग न्हापा चाहिँ छगू हे जुयाच्वंगु या सट्टा करुणामय द्यःयात तसकं सकसियां मान्यता बियाच्वंगु, चाहिँ उत्साह कथं मानय् यानाच्वंम्ह द्यः जुल, मखु ला। तर येँ यल ख्वप छुटे जुइ धुंबलय् प्रताप मल्ल जुजु येँ लाःबलय् यलय् च्वंम्ह चाहिँ व चाहिँ छु, झी चाहिँ थ्व चाहिँ करुणामय द्यःयात अन वया क्वछुं वये माःबलय् आः द्यः ला वया सत्ता सापय् श्रद्धा दुम्ह द्यः जुल। तर यलय् च्वंम्ह जुजुथाय् वया अन द्यः दर्शन याये वये माःबलय् उइत स्वाभिमानया खँ जुल। अले अय् जूसां वय्‌कलं चाहिँ छु धाःसा यलय् चाहिँ रातो मछिन्द्र खःसा जिमि सेतो मछिन्द्र, मखु ला। यलय् चन्द्रमास कथं खःसा चाहिँ जिमि चाहिँ थन चाहिँ सूर्यमास धकाः चाहिँ वय्‌कलं जनबहाद्यः सुरु याःबलय् उ ढंगं सुरु याः धकाः धाःगु न्यना, मखु ला। धायेमाःक मिले जुइक चाहिँ छु का धाःसा आः वयाः नं आः तक नं चाहिँ थ्व तिथिमितिया पति खँ मिले मजुयाच्वंगुलिं दुने वय्‌कःपिनिगु पति व अभिमान व संघर्षया कारणं यानाः जक जुयाच्वंगु खः ला धकाः चाहिँ जिगु न्ह्यसः खः ला। गय् गथे खः धकाः छितः दुसा खँ ब्याकूगु खः, मखु ला। आः जिं न्यने दुथें मेगु खँ चाहिँ छु का धाःबलय् जनबहाद्यःया पति गु दु खः। जनबहाद्यः येँ नं चाहिँ छु धाःसा जनबहाद्यः व उयां जवंखवं उकिं प्रभाव लाःगु पति गु खः। बाबही चाहिँ व द्यःथाय् जक चाहिँ व चाहिँ व सूर्यमास ल्वाका ज्याःगु कथं चाहिँ वनाच्वंगु दु। अदरवाइज चाहिँ फुक्क चन्द्रमास कथं हे खः, मखु ला। ख्वपय् च्वंपिं नं चाहिँ यक्वसिया चन्द्रमास कथं हे खः, मखु ला। यलय् नं चाहिँ चन्द्रमास कथं हे वनाच्वंगु दु। किपू चाहिँ यलया कचा जूगु कारणं यानाः चाहिँ किपुली नं अथे हे खः। धायेबलय् ला थन यदि चाहिँ छु धाःसा नियम अनुसार बहुमतया हिसाबं वनेगु खःसा चन्द्रमास कथं हे वनाबिलसा नं थ्व अछिं जुइ मखु। प्रभाव चाहिँ छु जुयाः जनबहाद्यःया प्रभावं यानाः जनबहाद्यः कथं लागू यात स्वइच्वन। तर चाहिँ न्हापांनिसें चाहिँ मल्लजुपिं पालंनिसें हे फुक्क थासय् चन्द्रमास कथं वइच्वंगु जुयाः आः तक चाहिँ थ्व चन्द्र व संवत्‌या पति खँ चाहिँ कचुवं जुयाच्वंगु खँ थथे खः धकाः धाःपिं नं दु का ने। थ्व तथ्य नं गुबलें नं चाहिँ सुरेन्द्र। हजुर, सिरल। न्ह्यसः खत थ्व, न्ह्यसः खत थ्व, बाखं मखंक पूमनिगु न्ह्यसः जुयाः सरी ने। अय्‌जुयाः थ्व गुकथं खः छकः प्वंकादित, छकः छितः गथे लगे जू, थुकी छुं सत्यता दु ला धकाः धइगु खँ जिगु प्रश्न का। थुकी खालि प्रतिक्रिया जक बियादिसँ ज्यू का छकः। छु शाक्य सुरेनजी, छिगु गु न्ह्यसः त तयादिल, जिं व खँ चाहिँ नि आः छिं थ्व न्हापांनिसें यक्वसियां मस्यू धकाः धयाच्वन। थ्व खँ जिं नं चाहिँ नि मस्यू। तर छगू चाहिँ नि छु ले धकाः धायेबलय् झी नेवाःतय् खँय् चाहिँ नि जोशीपिन्सं जातः स्वइबलय् व गुर्जुपिन्सं जातः स्वइबलय् भचा पाः। जोशीपिन्सं तिथिमितिया खँ ल्हाइबलय् व गुर्जुपिन्सं तिथिमितिया खँ ल्हाइबलय् भचा पाः। व छु जुयाः ले धकाः धायेबलय् जिं गुर्जुपिं नाप गुंगू बखतय् खँ ल्हाना। गुर्जुपिन्सं चाहिँ नि आः थन पात्रय् स्वइच्वन, थन एकादशी धकाः 11 तिथिया थासय् 11 धकाः च्वइतःसां नं गुबलें गुबलें 11 मखु 12 धाये। व धाये म्वाःगु चिज चाहिँ नि गुर्जुपिन्सं अथे धाये। जिं थ्व द्वपं बियु मखु, जिं न्हापा सु गुर्जु, राजभाइ सु गुर्जु, व गुर्जु नाप नं जिं खँ ल्हाना दु नि। अथे चाहिँ नि गु सत्य खः, सत्ययात चाहिँ नि तुरुन्त स्वीकार यायेत हे भचा थाकु चाये वय्‌कःपिं गुर्जुपिं। छि नं गुर्जु हे खः, मखु ला? जि ज्योतिष गुर्जु मखु का। हजुर। ज्योतिष मखु का। जिपिं निम्ह गुर्जु हे जुल। अले अय् जूगुलिं चाहिँ नि सत्य छु खः धकाः सत्य नाप छकः भतिचा जक स्वापू तयेत स्वल धकाः धाःसां नं थ्व तिथिया चाहिँ नि, तिथिलय् चाहिँ नि झीत चाहिँ नि यक्व थाकु हे जुइ मखु। अले छिं गु तिथि जक नेवाःतय्‌सं तिथि जक धयाच्वन नि, नेवाःतय् गन तिथि जक जुइ हं। व भक्तपुरया ख्वपया चाहिँ नि उलिमछि चाहिँ नि बिस्का जात्रा दक्व 1 गते 2 गते, थ्व न्हय्‌गांया जात्रा दक्व चाहिँ नि विक्रम सम्वतया कथं गते मखु ला। झी चाहिँ नि, आः झीसं चाहिँ नि हाम्वः संल्हु धकाः मानय् यानाच्वना विक्रम सम्वत कथं मखु ला। विक्रम सम्वत कथं नं झीसं यक्व नखःचखःत मानय् याना वइच्वनागु दु। नाप नापं चाहिँ नि झीसं चाहिँ नि चन्द्रमासया चाहिँ नि तिथि कथं नं झीसं यक्व नखःचखःत मानय् याना वइच्वनागु दु। जितः चाहिँ नि गन थाय् लाक जक झी थ्व मोहनी स्वन्तिया विषयलय् चाहिँ नि थ्व अप्वः यानाः स्वन्तिलय् चाहिँ नि खँ वयो चाहिँ नि गन थाय् लाक जुल धकाः धाःसा, जिपिं हे कलेज ब्वनाबलय् का खला, जि कलेज ब्वनागु साल चाहिँ नि 1099 साल का। सायद थ्व हे सालय् चाहिँ नि झी नेवाःतय्सं चाहिँ नि ध्वाखा प्रतियोगिता, ध्वाखा दय्काः ध्वाखा प्रतियोगिता उबलय् हे जू जुइमाः का। अले थ्व चाहिँ नि नेवाःतय्सं चाहिँ नि, अले जिमिगु चाहिँ नि नेपाल संवत् धकाः चाहिँ नि च्वय् च्वय् हाय्क चाहिँ नि झीसं चाहिँ नि गु ज्यात ग्याना वना। ज्यात ग्याना वनागु क्रमय् चाहिँ नि, नेपाल संवत् व न्हूदँ धइगु छन्हु हे यायेमाः थें। तर चाहिँ नि तिथिं जुइबलय् चाहिँ नि, तिथिया हिसाब यायेबलय् चाहिँ नि थ्व चाहिँ नि छन्हु च्वय् क्वय् लाइगुलिं झी नेवाःत जक अलमल जुयाच्वंगु खः ला धइथें चाहिँ नि जितः ताः। झी चाहिँ नि तिथिया जक ज्या मखु, झीसं विक्रम संवत् कथं नं ज्या याना। विक्रम संवत्‌या विषयलय् थन गुलि खँत दु धकाः धाःसा, विक्रम संवत् झीगु नेवाःतय्गु मखु थें खँ ल्हाइ का। विक्रमादित्य जुजु धइम्ह चाहिँ नि थन हरिसी दीम्ह जुजु का दु नि। विक्रमादित्य जुजुया नापं चाहिँ नि येँया चाहिँ नि बर्जोगिनिया चाहिँ नि यक्व हे स्वापू दु खँत, यक्व हे ऐतिहासिक खँत, यक्व हे चाहिँ नि झीगु चाहिँ नि वंशावलीलय् च्वयातःगु खँत चाहिँ नि यक्व हे दु। अले थ्व खँयात चाहिँ नि झीसं चाहिँ नि भचा अझ अनुसन्धान अन्वेषण यायेगु ला, भचा उखेयात अझ क्वातुका यंकेगु ला, अथवा चाहिँ नि झीसं छ्वासुका छ्वासुका चाहिँ नि, ए, खालि थथे मिले मजिल, अथे मिले मजिल धकाः हालेगु। थुके चाहिँ नि झीसं छगू, न्हाचः व्याकरणया छुके छुकेया चाहिँ नि पुचः दय्कू थें झीसं थ्व तिथिया गय् जुल, गथे जुल धकाः झी नं छगू पुचः दय्के। जि चाहिँ नि शाक्य सुरेनजी नाप हे थ्व विषयलय् अझ यक्व खँ ल्हाये मास्ति वः का दु नि, छिं न्हापा नं छकः नं धयादिल, सत्यमोहन जोशी छु धकाः धयादिल। आः सत्यमोहन जोशीया खँ नं वल नि, सत्यमोहन जोशी नं चाहिँ नि मेगु कथं हे धयाच्वनी, जिपिं जोशी समाजपिन्सं चाहिँ नि मेगु हे कथं धयाच्वनी का दु नि। सत्यमोहन जोशीके चाहिँ नि, वय्कःके चाहिँ नि ज्योतिषशास्त्र नाप वय्कः चाहिँ नि उलि यक्व विज्ञ मखु का। वय्कः चाहिँ नि संस्कृति नाप विज्ञ का दु नि। अले सु सु नाप विज्ञ धयागु खँ सीकाः चाहिँ नि झीसं व विज्ञता अनुसार चाहिँ नि झीसं ज्या याना वन धाःसा झीगु दुने चाहिँ नि छुं हे दुविधा दइ मखु धकाः धयागु चाहिँ नि जिगु चाहिँ नि मनसाय हे खः। थुकिया लागि चाहिँ नि, जस्तै जिं बियागु खँ चाहिँ नि चित्त बुझे मजुल जुइ शाक्य सुरेनजी मखु ला। अथे धकाः धाःसा, जिगु छेँ न्यू रोड हे खः, छि नं चाहिँ नि थन न्यू रोड तक झाये मफु नं मखु। अथवा छित नापलायेत चाहिँ नि जि हे वयासां नं चाहिँ नि, ए, थथे थथे खः ने, थथे थथे खः धकाः झी चाहिँ नि 1-2 घण्टा चाहिँ नि सल्लाह बल्लाह यात धकाः धाःसा थ्व एकदम हे अःपुक ज्यला वनीगु चिज समस्या खः। थ्व समस्या दयान्त च्वनीगु, ल्यनान्त च्वनीगु मखु। न्यने चाहे मजू, व अःपुक सी दु अनुसार थुखुन्हु याये, उखुन्हु याये, अथे धकाः धयाच्वनीगु चाहिँ नि आःया इलय् चाहिँ नि गलत जुइधुंकल। थ्व चाहिँ नि वैज्ञानिक युगय् मखु ला। थ्व एक एक सेकेन्डया खँयात चाहिँ नि मान्यता बियु इलय् चाहिँ नि झीसं चाहिँ नि अपाभुया चाहिँ नि अन सूर्य नं खनीबलय् अपाभुलय् चाहिँ नि खनेदत कि मखनेदत, झीगु मिखां न्ह्यादत कि मन्त, अज्याः अज्याःगु खँ चाहिँ नि, खँयात कयाः चाहिँ नि झी नेवाःत आःतक नं हालाच्वना तिनि। व हालाच्वनागु चाहिँ नि गलत जुल धायेगु जुल। यक्व यक्व सुभाय्। जिं छगू न्हूगु खँ थन सीका का, विक्रमादित्य धकाः धइम्ह चाहिँ मेम्ह आः मेगुपट्टि रूप चाहिँ जिं खना, गथेकि आः व सक्वया खँ ल्हायेगु खःसा अन चाहिँ गु खः चाहिँ शिर छगः तयातःगु दु। व शिर चाहिँ विक्रमादित्यया चाहिँ शिर धकाः धाइ। व विषयलय् जिं बांलाक मस्यू, थ्व विषयलय् भचा हाकनं अनुसन्धान यायेमाःगु चाहिँ खने दु का। आः यक्व यक्व सुभाय्, शाक्य सुरेनजुया चाहिँ न्ह्यसःया लागि चाहिँ दुग्यंक चाहिँ गुकः लिसः बियादिल। आः जिं मेम्ह चाहिँ गुकः न्ह्यसः न्यनामि चाहिँ थन जिं खनागु अनुसारं चाहिँ विद्या दलेया नां थन न्ह्यःने वयाच्वंगु दु। विद्याजु, आः छिगु पाः जुल, भिडियो अन यानाः छगू अनम्युट यानाः न्यनादिसँ। रतिजु, ज्वजलपा यक्व हला, जितः जुमय् खनाः तसकं लय्ताल। आः भिन्तुना नं ज्वजलपा नं का। आः जि छगू न्यने मास्ति वःगु छु खः धाःसा, आः झीगु थीथी पेसा अन्तर्गत मिजंत जक दु क्षेत्रय् मिसापिं नं छिं पहल यानादिल। मखु ला, थुइस्यां न्ह्यः जिं मिसापिं ज्योतिष मध्ये झी थ्व न्ह्यःखाय् च्वंम्ह छम्ह ज्योतिष जक स्यू, मेपिं मस्यू। आः छिं थःगु इच्छा अनुसार, थःगु पुर्खौली पेसा अनुसार थ्व कःघानादिउ ला कि झी मिसात नं मिजंतय्सं याःगु ज्याय् बराबर हे नाप नापं वनेमाः धकाः यानादिउ? व छगू जुल। अले मेगु चाहिँ छि जागिरय् लजगालय् च्वना छिं थ्व अध्ययन यानादिल नि, तर झीसं मेमेगु विषयलय् अथे गथे कि डिग्री कायेत 13, 16 बिकेमाः मखु ला। आः व छिं गथे यानाः म्यानेज यानादिया? जागिर यो सिलसिलाय् छिं ज्योतिष शास्त्रय् डिग्री थें हासिल यायेत, विज्ञ जुइत गुलि तक मेहनत यानादी माल? उलि चिकिचा हाकः धायेला, ताहाकः धायेला न्ह्यसः उलि का। फक्व चिहाकः याये माली का। ज्यू, ज्यू। न्यने ला यक्व हे यः मखु ला, ताहाकः, तर ई मदु। जोशीया म्ह्याय्मचा जुयाः व चाहिँ नि जि नेपाल भाषा ख्यलय् चाहिँ नि जि यक्व हे लाःगु कारणं यानाः चाहिँ नि, जिमि बाःनं नं चाहिँ नि नेवाः भाषां हे, जिमि बाःनंनिसें चाहिँ नि नेवाः भाय् प्रति एकदम हे दुग्यंगु माया मतिना दुपिं खः। जिमि बाःनं चाहिँ नि नेवाः भाय् श्रीमद्भागवत गीतायात चाहिँ नि उ इलय् 32-33 सालय् चाहिँ नि नेपाल भाषां चाहिँ नि काव्यया काव्यन्त चाहिँ नि अनुवाद यानादीगु दु नि। अले बाःनंनिसें चाहिँ नि नेपाल भाषा ख्यलय् चाहिँ नि थथे कलम न्ह्याःगु। नाप नाप चाहिँ नि जिं नं चाहिँ नि नेपाल भाषा ख्यलय् चाहिँ नि अथें अथें हे दुहां वया। र चाहिँ नि जि चाहिँ नि जोशीया म्ह्याय्मचा जूलिं, ए, नेवाःतय् ला थज्याःगु कथं थ्व जातिपिन्सं थ्व ज्या याः, थ्व जातिपिन्सं थ्व ज्या याः धकाः थज्याःगु दइच्वं जूसेंलि जिं थः अनुसार छाय् ज्या मयाः धकाः चाहिँ नि जिं चाहिँ नि थुके चाहिँ नि जिं अध्ययन यानागु खः। अले अध्ययन यायेगु सिलसिलाय् चाहिँ नि जितः चाहिँ नि अध्ययन यायेगु, अथें तुका जक सुनानं स्यनाबी मखु नि। अले क्याम्पस वनेगु खँ नं चाहिँ नि जिं यक्व हे लिपा जक स्यू खः। अले थ्व हे बखतय् चाहिँ नि जिमिगु चाहिँ नि अफिसय् चाहिँ नि छम्ह निम्ह पासापिं, अब वय्कःपिं चाहिँ बर्मुपिं हे खः नि हानं। बर्मुपिन्सं बरु स्यनेत अःपु ताय्की, झी नेवाःपिन्सं चाहिँ नि स्यनेत थाकु ताय्की। दु नि। थ्व एकदम हे सत्य खः। जिगु सिलसिला चाहिँ नि सत्य खः। मेपिन्त सत्य मजुइ फु। जितः चाहिँ नि बर्मुपिं पासापिन्सं चाहिँ नि जितः चाहिँ नि ज्योतिष स्यनाबी, वय्कःपिन्सं स्यनाबी साथं जितः चाहिँ नि भचा वर्णमाला ब्वनागु थें जुल। अले थ्व स्वयां अप्वः जि गन वनेगु धइगु जुल। अले जि चाहिँ नि वाल्मीकि क्याम्पसय् वना, बहनीया क्याम्पस जोइन याना। अले वाल्मीकि क्याम्पसया हानं चाहिँ नि प्रोडक्टपिं चाहिँ नि एमए भर्खर चाहिँ नि फलादिएस एमए पास जूपिं अज्याःपिं पासापिं नं जि नापलात। अज्याःपिं पासापिन्सं नं चाहिँ नि अज्याःपिं अपिं ला जिगु चाहिँ नि किजा गुरुपिं का दु नि अपिं। तसकं तसकं किजा गुरुपिं। अमिसं चाहिँ नि जिमित चाहिँ नि अफिसय् थ्यंक अपिं नं नजिक जूगु कारणं यानाः चाहिँ नि टिफिन आवरय् चाहिँ नि आइए, बिए, एमए या कोर्स दक्व हे न्ह्यःने तयाः चाहिँ नि जिमित 1-2 घण्टा चाहिँ नि अफिसय् वयाः हे स्यं वल। अले ज्योतिष शास्त्र धइगु हानं सय्का सीका जक मगाः। फलादेश गय् यानाः यायेगु धइगु नं सीकेमाः। उकिया लागि चाहिँ नि फलादेश यानाच्वंपिं गुरुपिन्थाय् वनाः नं चाहिँ नि पिया पिया, सय्का सय्का, सीका सीका, यक्व हे कथं चाहिँ नि मेहनत याना, बाःपिं नाप नं, मांपिं नाप नं यक्व सल्लाह याना, मांनं नं यक्व स्यू धकाः धया नि, जिमि मांनं नं यक्व स्यू, बाःनं नं यक्व स्यू, बाः मां नाप नाप च्वना, अय् याना चाहिँ नि जिं थ्व ज्योतिष सय्कागु खः। मखु ला, विद्याजीया जवाफ चाहिँ जिं पूवंक ब्यू ला मब्यू ला। यदि चाहिँ नि जिगु जवाफय् चाहिँ नि छुं चित्त बुझे मजुल धाःसा जितः हानं फोनं नं खँ ल्हाये फइ, न्यने फइ, मखु ला, जिगु दक्व कथं नं चाहिँ नि हानं नापलाये फइ, दक्वसित नं थ्व हे चाहिँ नि जिं अनुरोध याना। ज्वजलपा। यक्व यक्व सुभाय्। आः चाहिँ विद्यां नं चाहिँ आः गुकल चाहिँ न्ह्यसःया लिसः चाहिँ बांलाक वल थें च्वं छिं स्वयेगु ला। यक्व यक्व सुभाय् का। आः जिं मेम्ह न्ह्यसः न्यनामि नाप पाखे वने। आः वय्कः खः चाहिँ लन्डन पाखें का, बेलायत पाखें। वय्कः जुल लोचन मानन्धरजु। It is your turn, लोचनजु। ज्वजलपा। ज्वजलपा दिदी। सुभाय् छितः एन्ड दयाजुयात। जिगु चाहिँ बेसिक छिगु खँ न्यनाः आः ला जि एस्ट्रोलोजी ब्वनेमाः थें च्वने धुंकल। छिं थथे याःसां बांलाक धयादिल कि जितः नं ब्वनेमास्ति वल। तर जिगु बेसिक क्वेसन चाहिँ छु धाःसा, छिं धाःगु अनुसारं, जिं थूगु अनुसारं, चन्द्रमा सूर्य 365 डेज होल वर्ल्डय् दु मखु ला। चन्द्रमा सूर्य चेन्ज जुइ धइगु ला न्ह्याथाय् नं अथे हे खः। छिगु अनुसारं जिं थू, थ्व तिथि धइगु चाहिँ नि हरेक टाइमय्, हरेक सेकेन्डय् चेन्ज जुइगु खः ला? मखु, मखु। अथे चेन्ज जुइगु खःसा। ए मखु, हरेक टाइमय् हरेक सेकेन्ड मखु। तिथि धइगु चाहिँ नि, छगू तिथि चाहिँ नि 60 घडी, 60 घडी दइ। 60 घडी धइगु चाहिँ नि लगभग 24 घण्टा हे खः, मखु ला। तर थ्व चाहिँ नि 60 घडी चाहिँ नि थ्व सूर्य ठ्याक्क लुइगु इलय् व ठ्याक्क बिइगु इलय्‌यात चाहिँ नि एक दिन धाये, एक दिन रात धाये चलन दु। व चाहिँ नि गुं बखतय् चाहिँ नि 60 घडी, आः झीगु चाहिँ नि घण्टा मिनेटय् चाहिँ नि 24 घण्टा जक हे जुइ, मखु ला, 24 घण्टा जक हे जुइ, 1 सेकेन्ड नं बढे घटे जुइ मखु। व चाहिँ नि स्याम्पल सर्भे कथं चाहिँ नि झीगु चाहिँ नि थ्व खः। अले थ्व तिथि चाहिँ नि एकदम हे एकुरेट का दु नि। सूर्य ठ्याक्क लुबलय् नं निसें हानं कन्हय् खुन्हु सूर्य लुइबलय् तक गुलि घडी, गुलि पला, गुलि बिपला धइगु चाहिँ नि एक एक तसकं चिधंगु इकाइ तक हे चाहिँ नि थुकिं नाप यानाच्वं। अय्‌सा व थुलि का जुइ। अले चाहिँ नि सूर्य, चन्द्र, पृथ्वी दक्वयु चाहिँ नि गतियु आधारय् चाहिँ नि थ्व तिथि जुइगु। थ्व तिथि चाहिँ नि जिं न्हाचः धयाथें तुं बार चाहिँ नि, बारया नं चाहिँ नि ठ्याक्क थ्व इलय् चाहिँ नि बार चेन्ज जुइ धइगु दु। गते नं, गते व तारिख नं ठ्याक्क थ्व इलय् चाहिँ नि चेन्ज जुइ धइगु दु। तिथि चाहिँ नि ठ्याक्क थ्व हे इलय् चेन्ज जुइ धइगु खँ मरु। उलि। ओके। ओके, अय्सा थुलि का। अय्सा मेगु छगू प्रश्न, आः थुकी चाहिँ यक्व डिस्कसन यायेबलय् यक्व टाइम दु, टाइम मरु, याये ला माः थें च्वं। मेगु छगू चाहिँ प्रश्न जितः छु वइच्वंगु धाःसा, थ्व एस्ट्रोलोजी चाहिँ नि हरेक संसारय् एस्ट्रोलोजी न्युजपेपरय् स्वयेगु ला दये दु, व स्वयाः चाहिँ नि मिले जू मजू नं स्वयेगु दु, मखु ला। तर जितः भतिचा चाहिँ नि मेन्टली चाहिँ नि I cannot accept in a sense that व एस्ट्रोलोजी स्वये मज्यू, छाय्धाःसा it will give you a bad effect, bad impression वा ब्याड रिजल्ट। छाय्धाःसा जिं चाहिँ नि निकः स्वकः एस्ट्रोलोजी थें स्वया, whether it is true or not धकाः स्वइबलय् नि, most of the time it is untrue. अले गुबलें गुबलें चाहिँ नि धाय्कि छम्ह, I mean, example, सुं मनुखं चाहिँ नि एस्ट्रोलोजी थाय् वना, जिगु चाहिँ नि, let's say next year, next month, जिगु चाहिँ नि भाग्य छु दु, जिं चाहिँ नि छुं यायेमाः धकाः चाहिँ नि ज्योतिषीथाय् वनाः न्यनीबलय्, अले छिकपिन्सं चाहिँ नि व फुक्क चन्द्र छु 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 ग्रह स्वयाः चाहिँ नि धाइबलय् नि, अले व आः हिसिनं जिं गथे धयादिल, वया चाहिँ नि ट्रु मजू। अथे थें व छिकपिन्सं चाहिँ नि व मनूयात धाइबलय् वया चाहिँ नि इफेक्ट, वं चाहिँ नि छु जितः ज्योतिषं थथे धाः, जिं थथे यायेमाः, थथे पुजा यायेमाः, अथे पुजा यायेमाः धाइ। अले व चाहिँ नि that effect, व चाहिँ इम्प्याक्ट, इमित जुइगु इम्प्याक्ट चाहिँ नि, I have seen quite a lot, in a sense, bad effect जुयाच्वंगु दु थें च्वं नेपालय्। अय्जूगुलिं नि, व सायद चाहिँ कोइन्सिडेन्स मिले जुइगु खः ला कि धइगु छगू चाहिँ नि जिके दु नि, क्वेसन वइच्वंगु का। उकिं चाहिँ नि छिकपिन्सं, छिं चाहिँ नि स्यू ला कि मस्यू, do you have any people who have got the bad effect? दु नि, छिकपिन्सं चाहिँ नि धया, इमित चाहिँ नि गुम्हं चाहिँ नि उइँ जुयावनी, गुम्हं चाहिँ कमिट सुइसाइड, अयापिं दु ला? That's a question. व चाहिँ नि गय् धाःसा जिं न्हाचः नं छकः धायेधुन दिदी, मखु ला। व छगू छु ले धकाः धायेबलय् ज्योतिष ख्यलय् चाहिँ नि गुलि नं ज्या यानाच्वंपिं दु खः। व दक्व ज्योतिषपिं चाहिँ नि पूवंक ज्योतिषी ला सुं हे जुइ फइ मखु। तर छगू लिमिट दइ। व लिमिट स्वयाः नं तसकं कम जक सः स्यूपिं ज्योतिषपिन्सं नं ज्या यानाच्वंगु कारणं यानाः नं थज्याःगु किसिमया चाहिँ नि छगू प्रब्लम दइच्वनी। अले जिं चाहिँ नि, जि थःम्हेसें धायेबलय् चाहिँ नि छु धायेबलय् धकाः धाःसा, जिं ज्योतिषया गु फलादेश यानाच्वनीगु ई खः, व इलय् चाहिँ नि जिगु म्हुतुइ चाहिँ नि सरस्वती द्यः च्वं नं च्वनी सायद। अय्जूगुलिं जिं चाहिँ नि सकेसम्म जिं चाहिँ नि अमिगु विषयलय् चाहिँ नि नेगेटिभ खँ जिं धाये मज्यू। मधया जिं, धानं मधया। अले मेगु छगू चिज चाहिँ नि जिं दक्वसितं छु थुइकेगु यानाच्वना धकाः धाःसा, ए, भाग्यया जक खँ दक्वं मखु ने। झीगु लाइफ धइगु चाहिँ नि स्वंगू कथं चाहिँ नि झीगु लाइफ रन जुइ। भाग्य, कर्म, वस्तुस्थिति दिदी। गुलिसिया चाहिँ नि भाग्य जक च्वन्ह्यानाः चाहिँ नि उया चाहिँ नि लाइफ बांलाःपिं नं दइच्वनी। तर चाहिँ नि भाग्य तसकं कम जुयाच्वंसां नं उया चाहिँ नि व कर्म चाहिँ नि एकदम बांलाःगु कारणं यानाः नं उया यक्व हे प्रोग्रेस जुयाच्वनी भाग्य कम जुल धाःसां नं। अले गुलिसिया चाहिँ नि आः जस्तै जुजु महाराजापिनि का, व इलय् जुजु महाराजापिनि। व लग्न कुण्डली ला एकदम बांमलाःगु जुयाच्वनी, लग्न कुण्डली बांमलाःगु धकाः धइगु भाग्य तसकं बांमलाःगु जुयाच्वनी। तर अमिगु चाहिँ नि वस्तुस्थिति धइगु आः अमि जन्मे जुइसातके अमित चाहिँ नि, मखु ला, भत्ता, ध्यबात वइ, अमि इकोनोमिकली स्ट्रङ जुइ, अमिगु चाहिँ नि स्वास्थ्यया हेरविचार याइपिं, अमित चाहिँ नि इन्टरटेनमेन्ट यायेगु कथंया दक्व कथंया सुविधात दइच्वनी। अले थ्व वस्तुस्थिति न्ह्यागुसां चाहिँ नि झीसं थुइके माःगु छु धाःसा भाग्य, वस्तुस्थिति, कर्म। थ्व स्वंगू कथं चाहिँ नि झीगु लाइफ न्ह्यावनी। अले थ्व स्वंगूयात चाहिँ नि 33-33 पर्सेन्ट बियु खःसा कर्म छगूयात चाहिँ नि 34 बियु ने झीसं। कर्म प्रधान खः। थ्व चिज चाहिँ नि जिं दक्वसितं थुइकेगु याना। अय्जूगुलिं चाहिँ नि स्व छंगु भाग्यलय् चाहिँ नि छं थ्व सुनानं मखु मखु धयाः चाहिँ नि कम किम अथे धकाः धाल धाःसां नं चाहिँ नि छंगु कर्म तःधं ने। छं चाहिँ नि थुकियात चाहिँ नि च्वन्ह्याके माल धकाः धाःसा, अले जस्तै जिं थ्व किताब छगू नं च्वयागु दु का, थ्व समृद्धिको स्रोत धकाः धइगु नां खः। अले थ्व किताब चाहिँ नि, थ्व सफू चाहिँ नि जिं ज्योतिषी जुइ धुंकाः जक हे चाहिँ नि दक्व मनूतय् चाहिँ नि, मनूपिनिगु चाहिँ नि, थन वःपिं मनूपिनिगु समस्यायात खनाः चाहिँ नि, व समस्या निराकरण याये उपाय छु ले धकाः धायेबलय् झीगु ज्योतिष शास्त्रय् चाहिँ नि, आः सुथय् न्हापां झीसं ख्वाः सिली, ख्वाः मस्यूसें नइपिं हे गुलि दये धुंकल। ख्वाः सिली छाय्, मखु ला। ख्वाः सिलीगु विधि छु, मखु ला, वा जक बुइबलय् नं झीसं छु धायेमाः, ख्वाः सिलबलय् चाहिँ नि झीसं चाहिँ नि पहिला तुति सिलमाः, अले ल्हाः सिलमाः, आदि इत्यादि। अले झीसं सुथय् न्हापां चाहिँ नि झीगु कर्म प्रधान खः झीगु संसारय्। झीसं चाहिँ नि कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले स्थितो ब्रह्मा, प्रभाते करदर्शनम् धकाः झीसं ल्हाः भागि यायेगु चलन दु, झीगु परम्पराया चलन खः थ्व। झीसं पृथ्वी मातायात चाहिँ नि समुद्र मेखले देवी, पर्वत स्तनमण्डले, विष्णुपत्नि नमस्तुभ्यं, पादस्पर्श क्षमस्व ने धकाः झीसं पृथ्वीयात दर्शन यायेगु खँत दु। झीसं मान्यजनपिन्त चाहिँ नि मानय् यायेगु खँत दु। यक्व खँत चाहिँ नि झीगु नित्य कर्म दुने लाःगु चाहिँ नि यक्व कर्मत दु। अले व नित्य कर्म दुने लाःगु चिजतय्त झीसं चाहिँ नि भतिचा मान्यता बिया यंकल धाःसा अथे हे झीके सकारात्मकता बढे जुयाः झीगु लाइफ अथे हे चाहिँ नि प्रगति उन्नतिया लँय् वनी। तर थज्याःगु छुं हे मयासें चाहिँ नि ह्या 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 धकाः धाल धकाः धाःसा थ्व ज्योतिषशास्त्र वाहियात धकाः धयाच्वन धकाः धाःसा नित्य कर्म यायेगु चिजत हे झीसं चाहिँ नि नेग्लेक्ट यात धकाः धाःसा झीगु लाइफय् चाहिँ नि छुं ई बांलात धाःसां नं चाहिँ नि अन चाहिँ नि अनेक कथंया चाहिँ नि बांमलाःगु चिजत नं दुथ्याःगु। जिं स्वयेबलय् लोचन जुयात चाहिँ दुग्यंक लिसः दु ख्वाः का, यक्व यक्व सुभाय् का। ज्योतिषीतय्सं चाहिँ नि झी पोलिटिसियनतय्त थ्व स्वयाः गय् जुइ खःसा धायेमाः। हस्, हस्। आः झी आः मेगु नं चाहिँ न्ह्यसः निगू दुबलय् नं फतिं फक्व चिहाकः यानाः चाहिँ थन नेपाः ई कथं चाहिँ आः 10 बजे जुयाः 26 मिनेट वने धुंकल। अकिं चाहिँ याकनं सिधय्केगु कुतः खः, तर हानं मेगु नं ल्हाः ल्ह्वनाच्वंगु खने दुबलय् यानाः चाहिँ आः मेगु ल्हाः मल्ह्वनेत चाहिँ जिं अनुरोध यानाच्वना। वय्कः खः, आः शिला साय्मिजुपाखें चाहिँ थन न्ह्यसः व नेक्स्ट वान जुल। आः शिला साय्मिजु, छिगु पति भिडियो अन व, अले अनम्युट यानाः चाहिँ न्यनादिसँ प्लिज। व धुंकाः लिपा बिगेन व, अले देवेन्द्र व चाहिँ लास्ट जुइ का नि। वय्कःयात चाहिँ जिं शिला तता धायेगु याना नि, शिला तता। ज्यू, ज्यू। छितः निकः न्हापा वये धुन। मिसाया गौरव धाये छितः यक्व यक्व भिन्तुना का नि। अले आः मेगु ला ताःहाकः खँ ल्हानाच्वने मखु, जिं निगू न्ह्यसःतय् छगुलिइ स्वानाः धयायंके हला। हजुर, हजुर। न्हापां चाहिँ नि जिमि चिधिकःम्ह काय् बूबलय् हजुर, हजुर। जात च्वकः वनाबलय् व म्ह्याय् जुइमाःम्ह गय् जुयाः काय् जुल धाल मखु ला। अले हानं जिमिसं तिथि स्वइबलय् निन्हु न्हापा लाः वन का। ला, व जिं अन गुरुजुइत बियागु तिथि निन्हु न्हापा लाः वन। हस्पिटल वनागु खुन्हु डेट बिल का। अय् जुयाः चाहिँ म्ह्याय् व काय् बुइगु साइत गथे खः ला। व छगू जुल। अले मेगु चाहिँ नि छु धाःसा, अले आः व हे गुरुजुं जिमित छु धाल, न्हापा न्हापा ला झी मस्त बुल कि थौं बहनी बूसा कन्हय् जक जर्मनी यायेगु चलन नि। अथे यानातःगु मखु ला। अले वय्कः गुरुजु ला आः मदये धुंकल। अले एकदम मिले जुल का वय्कःयागु पति, कुलेश्वरय् क्यनीगु खः न्हापा मखु ला। अले वय्कलं हे छु धयादिल धाःसा, आः जिमि आः दक्वसिया, जि, जिमि काय् निम्ह दक्वसिया जर्मनी चाहिँ नि बू खुन्हु हे यायेगु धाल का मखु ला। आः गथे जिमि काय् चाहिँ नि नागपञ्चमी खुन्हु बू खःसा, आः उया बहनी 9-10 बजे ति व बू जुल। आः सुथय् चाहिँ नि मबूनिबलय् सुथय् जर्मनी यानाच्वन का थौंकन्हय् मखु ला। व हिसाबं कन्हय् कंसः चाहिँ नि, आः झीसं जातः क्यनाः नं व जर्मनी यायेबलय् छुं मिले मजुइगु खः ला धइथें नं शंका जू मखु ला। तर जिमिसं चाहिँ नि आः थौंकन्हय् गय् यानाच्वना। आः गुरुजुं धाःथें उखुन्हुया तिथि यायेगु जर्मनी, मलाइबलय् कन्हय् खुन्हु यायेगु का। अथे यानाः निकः यानाच्वन का मखु ला। जर्मनी कन्हय् खुन्हु यायेगु ला कि थौंखुन्हु यायेगु? व छगू नं न्ह्यसः दु का। हस्, यक्व यक्व सुभाय्। ओके। रितुजु। छगू चाहिँ छु धायेबलय् नि, दक्व अध्याय नाप अलमलाः ध्याय छगू नं दु। अलमलाः ध्याय दु नि। आः थ्व गुरुजुपिन्सं अलमलाः ध्याय धइथें दु। निन्हु न्हापा बूसा म्ह्याय् बुइ, निन्हु लिपा काय् बुल धाःसा काय् बुइ। थ्व छगू साइन्टिफिक चिज नं खः नि, काय् बुइ व म्ह्याय् बुइ धइगु खँ। ज्योतिषशास्त्रलय् जक आधारित मखु, मखु ला। अले आः बुइ धुंकूम्ह काय् मचायात हे म्ह्याय् जुइमाः अथवा बुइ धुंकूम्ह म्ह्याय् मचायात हे काय् जुइमाः धकाः व गुरुजुपिन्सं धाःबलय्, मखु, मखु, जिं थथे धायेत्यना। अले गुरुजुया साइत अनुसार चाहिँ नि काय् खः नि, निन्हु न्हापा लानाच्वन, जिगु मिस्टेक जुल नि। मिस्टेक ला जिमिसं बियागु साइत मिले मजुल नि। व हे अनुसार गुरुजुं धाःथें व जातः च्वय् हये धुंकाः गुरुजुं छु धयाबिज्यात धाःसा, थ्व मचाया लाइफ चाहिँ विदेशय् जुइ धयादीगु थें, आः जि थन अमेरिका वयाच्वना, जिमि काय् ला अमेरिका वन नि, मखु ला। व गुरुजुं धाःथें जुयाच्वन। अय्‌जूगुलिं आः हानं छु जर्मनी यायेबलय् नि मखु साइतय् लागि हानं फुक्कं बांमलाइ खः ला धइगु नं जुल नि। व चाहिँ नि झी चाहिँ नि छु धाःसा, शिला तता छगू छु ले धकाः धाःसा जन्मदिन यायेगु धइगु चाहिँ नि, आः गुलिसिनं नं चाहिँ नि आः झीसं विक्रम सम्वत नं जिं न्हाचः धयाथें विक्रम सम्वत नं मानय् याना, विक्रम सम्वत अर्थात् चाहिँ नि सूर्य मासत नं मानय् याना, चन्द्र मासत नं मानय् याना। सूर्य मासयात मुक्कं मानय् याना चाहिँ नि थुलि गते जन्मे जूम्ह धकाः चाहिँ नि व गते कथं नं चाहिँ नि जर्मनी याःपिं यक्व हे दु झी नेपाःमिखय् नं। तर चाहिँ नि झी संस्कारित व्यक्तिपिन्सं चाहिँ नि तिथि, व गते स्वयाः नं चाहिँ गते धइगु चाहिँ नि भचा भतिचा चाहिँ नि स्याम्पल सर्भे थें थ्व झीगु चाहिँ नि जस्तै तारिख धायेबलय् थ्व महिना थुलि तारिख, थुलि तारिख, थुलि तारिख धकाः वनी। व भचा स्याम्पल कथं खः। मतलब चाहिँ नि दक्वसितं मिले यानाः चाहिँ नि टक्क दय्कातःगु चिज खः। अले तर तिथि धायेबलय् चाहिँ नि धात्थें जिं न्हाचः धयाच्वना थें चाहिँ नि तत्त समयया चाहिँ नि वया ईया चाहिँ नि चन्द्रमाया गति, चन्द्र सूर्य आदिया चाहिँ नि गति कथं हे खः। अले अय्जूगुलिं चाहिँ नि झीसं चाहिँ नि तिथि अनुसार हे जर्मनी यानापिं मनूपिन्सं झीसं छु तिथि जन्मे जू खः। आः जस्तै द्वितीया पर तृतीया धाइ का। आः द्वितीया तिथि चाहिँ नि सुथय् 10 बजे तक जक दइच्वन। अले 11 बजे नं छेँ तृतीया क्यने धुंकल। 11 बजे जन्मे जुल धकाः धाःसा व दिं द्वितीया खःसां नं तृतीया खुन्हु हे झीसं जर्मनी यायेमाः। मखु ला। अले झीसं चाहिँ नि जातः स्वये साथ चाहिँ नि व छु तिथि जन्मे जू धइगु खँ ला व ला एकदम छर्लंग न्हाय्कनय् झी ख्वाः स्वये थें तुं छर्लंग हे खने दइ। अले अय्जूगुलिं चाहिँ नि व नाप सम्बन्धित तिथि चाहिँ नि झीसं जर्मनी यायेबलय् झीत न्हाचः धया थें तुं चाहिँ नि व फि लुँ जुइगु थें तुं हे खः थ्व चिज नं सिलातता झीसं व खँयात थुइकेमाः। अय्जूगुलिं झीसं चाहिँ नि सम्बन्धित तिथि हे चाहिँ नि झीसं जर्मनी यात धकाः धाःसा एकदमै उत्तम जुइ। अले गुर्जुपिनि विषयलय् जि जोशी जुयाः गुर्जुपिन्त यक्व धयाच्वनागु ला मखु। अले छम्ह गुर्जुं छु धाल धकाः धाःसा, आः जिमि जोशीपिं चाहिँ नि छु जुइल धकाः धाःसा, जिमि ज्योतिष जक ज्या याःगु का, कर्मकाण्ड जिमिसं मयाना का। दुनि कर्मकाण्ड याइपिं बर्मुपिं दइच्वनी का। तर झी गुर्जुलय् चाहिँ नि छु जुइल धकाः धाःसा, कर्मकाण्ड नं गुर्जुया ज्या, ज्योतिष नं गुर्जुया ज्या, मखु ला, वैद्य नं गुर्जुया ज्या, न्ह्याम्हेसिगु नं चाहिँ नि सुइत नं सरसल्लाह छुं कथं घरेलु अथे जुल धाःसा सरसल्लाह बीमाःगु नं गुर्जुया चाहिँ नि तःगु ख्यलय् ज्या यायेमाःगु जूगुलिं अले अल्पविद्या भयंकर धाइ नि, खला। अथे गुर्जुपिं धाःगु का नि, गुर्जुपिं ज्या यानाच्वंपिं हे, कर्मकाण्ड ज्या यानाच्वंपिं हे गुर्जुपिन्सं हे जितः धयाबिज्याःगु छगू खँ जक थन न्ह्यब्वयागु खः। अले वय्कः गुर्जुपिन्सं, जिं गुर्जुपिन्त छकः क्लास नं कया, अथे दुने जिं 1 महिना, 1.5 महिनाया छगू क्लास नं कया जिं। वय्कःपिन्सं चाहिँ नि, दिदी, स्वयादिसँ, जिमिसं चाहिँ नि ज्योतिष ज्या याना ला यानाच्वना, तर जिपिं भचा उलि पूवंक मसः धयाः धाःबलय् अथे जिं सय्के नं बिया, मखु ला। अर्थात् जि सः धकाः जिं धायेत्यनागु चाहिँ नि मखु। यक्व ख्यलय् चाहिँ नि वय्कःपिनि ल्हाः दु जूगुलिं चाहिँ नि वय्कःपिन्सं चाहिँ नि गुलिं गुलिं चाहिँ नि व अलमलाः ध्याः यानाः नं जवाफ बियो, गुलिं गुलिं चाहिँ नि भचा सः मस्यू जुयाः नं चाहिँ नि गुलिं गुलिं चाहिँ नि अथे जुयाच्वंगु चाहिँ नि आः जि थ्व ख्यलय् वये धुंकाः चाहिँ नि भचा सिल का, आः स्यू खँयात चाहिँ नि यस्त झीसं चाहिँ नि मानय् मयात धकाः धाःसा ला जितः छुं नं धायेगु नं मरु। अथवा चाहिँ नि सुयां नं छुं चित्त बुझे मजुल धाःसा जि नाप वयाः चाहिँ नि जितः फोनय् नाप च्वनाः न्ह्याथें यानाःसां न्ह्यागु कथं नं चाहिँ नि नापलात धकाः धाःसा जि न्ह्यागु इलय् नं जवाफ बीत जि तयार दु। यक्व यक्व सुभाय्। झी हानं मेम्ह निम्ह बाकि दनि हानं झी ई अप्वः वने धुंकल। यक्व यक्व सुभाय्। आः जि मेम्ह न्ह्यसः न्यनामि नाप वने का नि। हजुर। वय्कः खः बिगेन तुलाधर, अनं चाहिँ देवेन्द्र जु, देवेन्द्र चाहिँ लास्ट जुल का। बिगेन जु, फुतिं फुक्क चिहाकः, ई यक्व वने धुंकल झी। चिहाकः ला धायेगु खः, तर न्ह्यसः चाहिँ भतिचा ताहाकः दु थें च्वं। थ्व रिता देवी श्रेष्ठजु दकलय् न्हापां चाहिँ वय्कःयात मोहनी खः, वयाच्वंगु चाहिँ यक्व यक्व जिं भिंतुना देछानाच्वना। जिगु पाखें नं सकलसित नं। छगू न्ह्यसः, मनय् लूगु न्ह्यसः चाहिँ छु धाःसा नि, झीसं गु जातः च्वइ, खय्त ला गुर्जुपिन्थाय् वनाः जातः च्वयेगु, अले गुम्हेस्यां चाहिँ ज्योतिषपिन्थाय् वनाः नं जातः च्वयेगु याये मला। आः गु जातःयात चाहिँ बांलाःगु जातः धायेगु मला, ज्योतिषपिन्सं च्वयेगु जातः बांलाः धायेगु कि गुर्जुपिन्सं च्वयेगु जातः बांलाः धायेगु? न्ह्यसः व। अले छगू न्ह्यसः व मला। अले मेगु न्ह्यसः चाहिँ, थ्व भाग्यमा छ भन्दैमा डोकोमा दुध दिएर अट्छ धाइगु कथंया उखान थें झीसं ज्या चाहिँ मयाउ, जिगु जातःलय् थथे धाइतःगु दु, थथे दु, कर्म जिगु थथे दु, बल्लाः धकाः चाहिँ झीसं छुके ज्या, झीगु थःगु श्रम शक्तिले झीसं चाहिँ विश्वास यायेगु खः कि अथवा जिगु चाहिँ भाग्यलय् जिं विश्वास यायेगु, जिगु जातःलय् थथे दु, जि चाहिँ थथे जुइमाःम्ह खः धकाः झीसं व जातःलय् दु, झीसं ज्या मयाःसां व पूर्ण झीगु लाइफय् वइगु खः कि गय् खः? थ्व निगू न्ह्यसः चाहिँ लिसः चाहिँ बियादिसँ चाहिँ, आभारी का। छगू छु ले धाःसा, जोशीपिन्सं च्वयु जातः व गुर्जुपिन्सं च्वयु जातः धइदिल। निम्हेसिं च्वयु नं गलत जुइ, निम्हेसिं च्वयु नं मिले जुइ। मखु ला। मिले जुइक च्वल धाःसा जोशीपिन्सं च्वउ नं मिले जुल, गुर्जुपिन्सं च्वउ नं मिले जुल। गुर्जुपिन्सं नं यक्व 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 जातः च्वउ दु, यक्व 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 मिले जू दु। गुलिं गुलिं अब 5-10% चाहिँ नि मिले मजुइ। व थें तुं जोशीपिन्सं नं यक्व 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 जातः च्वउ दु। अमिसं च्वउलिं नं चाहिँ नि यक्व मिले जू, मिले मजू नं दु। मखु ला। अय्‌जूगुलिं चाहिँ नि जोशीपिन्त च्वय्‌केगु ला, गुर्जुपिन्त च्वय्‌केगु ला धकाः धइगु व चाहिँ नि मजुल। सःम्हेसिं अथवा चाहिँ नि थःत चाहिँ नि विश्वास दुम्हेसिं च्वय्‌के माल। व हे खँ जुल मखु ला। अले छगू चाहिँ नि छिं चाहिँ नि गु धइदिल, मेगु चाहिँ नि भाग्यया खँ धइदिल। व भाग्ययात विश्वास यायेगु ला धकाः धइगु खँय् चाहिँ नि गय् जुइ ले धकाः धाःसा बिज्ञानजी, झीगु जातलय् चाहिँ नि जिं न्हाचः छगू खँ जिं न्हाचः छु धयाधुन धाःसा जन्मकुण्डली चाहिँ नि स्वंगू भाग दइ। स्वंगू भाग मध्ये छगू भाग चाहिँ नि जन्मे जू ईया चाहिँ नि व्याख्या यानातःगु जक जुइ। छगू भागय् चाहिँ नि कुण्डलीया व्याख्या यानातःगु दइ। अले छगू भागय् चाहिँ नि दशाया व्याख्या यानातःगु दइ। दशालय् चाहिँ नि विंशोत्तरी दशा, योगिनी दशा, त्रिभागी दशा। मखु ला। अले कुण्डली, लग्न कुण्डली, द्रेष्काण कुण्डली, राशि कुण्डली, भाव कुण्डली आदि। अले चाहिँ नि जातलं चाहिँ नि लग्न कुण्डली तसकं बांलाः जुयाच्वनी, भाग्य तसकं बांलाः जुयाच्वनी। तर ई धइगु चाहिँ नि बांलाः व बांमलाः इलय् जुयाच्वनी। गुबलें बांलाः ई जुयाच्वनी, गुबलें बांमलाः ई जुयाच्वनी। छिं जातः क्यनेमाःगु मुख्य कारण हे व। छिं छुं ज्या यायेत कुतः यानादिल। व ई चाहिँ नि एकदम बांलाः ई जुयाच्वन, जस्तै छिगु सिद्धा दशाया टाइम जुयाच्वन, मखु ला, छिगु बृहस्पति ग्रहया दशा जुयाच्वन, छिगु चाहिँ नि शुक्र ग्रहया दशा जुयाच्वन। दशा धइगु चाहिँ नि not only bad, थ्व असल नं खः, खराब नं खः, मखु ला, बांलाः दशा, बांमलाः दशा। छिगु बांलाः दशा जुयाच्वंगु टाइमय् चाहिँ नि छिगु चाहिँ नि लग्न कुण्डली चाहिँ नि भाग्य तसकं कमजोर जूसां नं बांलाः इलय् चाहिँ नि बांलाः दशा जुयाच्वंगु इलय् ज्या यात धकाः धाःसा छि एकदम हे सफल जुइ। अले लग्न कुण्डली तसकं बांलाःपिं जूसां नं हानं चाहिँ नि दशा बांमलाः इलय् चाहिँ नि वं ज्या सुरु यात धकाः धाःसा उइ ज्या स्यने यः दु नि। अय्‌जूगुलिं चाहिँ नि थज्याः थज्याः गुलिं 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 खँत दु, व चाहिँ नि ज्योतिष नापं हे वनाः चाहिँ नि सल्लाह कायेमाःगु दु। अले जस्तै चाहिँ नि गुलिसें गुलिसें जिं थ्व ज्या यायेत याना गय् याये धकाः धाइबलय् बांलाः ई जुल धाःसा ज्यू बाबु छं ज्या या धकाः चाहिँ जिमिसं धायेमाः, मखु ला। अले उइ ज्या सफल नं जुइ। अले गुलिं गुलिं चाहिँ नि एकदम बांमलाः इलय् चाहिँ नि जिं थ्व ज्या यायेत याना धकाः धाइबलय् चाहिँ नि छं ज्या यायेत याउ ला ठीक जू, तर छं चाहिँ नि ध्यबा खर्च यायेबलय् अथवा खँ ल्हायेबलय् छं चाहिँ नि भचा थःत व्यवस्थित या ने, छ भचा केयरफुल जु ने, बांमलाः इलय् चाहिँ नि छ भचा केयरफुल जु ने धकाः चाहिँ नि जिमिसं चाहिँ नि अज्याःगु कथंया सल्लाह बीमाः दु नि। छिं न्यनादीगु खँ चाहिँ नि सायद थ्व हे खः ला धइथें जितः ताः। थ्व चाहिँ नि छगू लग्न कुण्डली, जिं लग्न कुण्डलीया खँ धया, लग्न कुण्डली गुलिसें चाहिँ नि तसकं बांलाः दइच्वनी, गुलिसें भचा बांमलाः, मध्यम दइच्वनी, निम्न स्तर दइच्वनी। तर निम्न स्तरीय जूपिं मनूतय् नं चाहिँ नि हानं चाहिँ नि अमिसं बांलाः इलय् विंशोत्तरी दशाय् चाहिँ नि बृहस्पतिया दशा जुयाच्वन, योगिनीलय् चाहिँ नि सिद्धा दइच्वन, मखु ला, धान्य दइच्वन, अज्याः अज्याः दशा दइच्वन, अज्याः अज्याः ई जुयाच्वनीबलय् चाहिँ नि अमिसं ज्या याइबलय् चाहिँ नि हानं अपिं नं सफल जुइ दु नि। अय्‌जूगुलिं चाहिँ नि थ्व ईयात नं झीसं चाहिँ नि विशेष वाः चाय्‌केमाः। अथे वाः चाय्‌केबलय् चाहिँ नि बांलाः ई जुइबलय् चाहिँ नि अमिसं ज्या याइबलय् बांलानावनी। बांमलाः ई जुइबलय् चाहिँ नि कुण्डली बांलाःपिं नं चाहिँ नि हानं ज्या स्यने यः दु नि। अय्‌जूगुलिं झीसं चाहिँ नि गुगुं बखतय् चाहिँ नि झीसं जातः क्यनाः थ्व विषयलय् चाहिँ नि सरसल्लाह कयाः यात धकाः धाःसा चाहिँ नि यक्व बांलाच्वनी। यक्व यक्व सुभाय्। तसकं चाहिँ च्वछाये बहःगु चाहिँ लिसः चाहिँ जुल बिज्ञान जुयात। आः झी चाहिँ दकलय् अन्तिमया न्ह्यसः न्यनामि चाहिँ झी देवेन्द्र लाल जु थन न्ह्यःने दु। देवेन्द्र जु, आः छिगु पाः। थ्व चाहिँ अन्तिम जुल का। हजुर, हजुर। ज्वजलपा, जि भचा कन्फ्युज जुल। जिं न्यनेत धकाः चाहिँ नि तयार यानातयागु क्वेसन चाहिँ नि नकतिनि बिज्ञान भाइनं न्यनादिल। जिगु क्वेसन चाहिँ नि, जि भचा क्वेसन का, जि न्हू तरिकां मेगु क्वेसन न्यनेमाःगु अवस्था वल। जिं न्हाचः न्यनातयागु चाहिँ नि भाग्यं कर्म दोहोरे याइ ला कि कर्मं चाहिँ नि भाग्ययात दोहोरे याइ धइगु चाहिँ नि जिगु न्ह्यसः चाहिँ नि व खः, मखु ला। अझ नं न्हाचः चाहिँ नि अन चाहिँ नि झी चाहिँ नि रति दिदी चाहिँ नि भतिचा क्वेसनया चाहिँ एन्सर भतिचा अझ नं मवल ला कि थें ताः, तर अय्‌सां नं थ्व क्वेसनत हानं चाहिँ नि जिं छकः तये। यदि चाहिँ नि मतलब भाग्यं चाहिँ नि कर्म दोहोरे यायेगु खःसा चाहिँ नि उके धायेथाय् ला छुं हे मरु। मखु, कर्म चाहिँ नि भाग्ययात दोहोरे याइ, कर्म चाहिँ नि भाग्ययात साला हइ धकाः चाहिँ नि धायेगु खःसा कर्म धइगु चाहिँ नि मेहनतया खँ ला धायेत्यंगु थें च्वं न्हाचः दिदी, मखु ला। अथे खःसा चाहिँ नि भरियातय्‌सं ला चाहिँ नि मतलब मेपिन्सं स्वयाः यक्व चाहिँ नि कर्म यानाच्वंगु दु, यक्व मेहनत यानाच्वंगु दु, इपिं अन हे थानाच्वंगु दु। तर चाहिँ नि मेपिं चाहिँ नि कमै चाहिँ नि मतलब मेहनत याःसां नं भाग्य बलं चाहिँ नि भचा च्वय् वनाच्वंगु थें किसिमया व छगू जिगु क्वेसन खः। व ला न्हाचः चाहिँ नि यक्व चाहिँ नि उके उत्तर ला वये धुंकूगु दु, न्ह्यसःया चाहिँ नि आन्सर ला वये धुंकूगु दु। आः जि मेगु छगू चाहिँ नि क्वेसन न्हाचः व भाइनं चाहिँ नि जिगु क्वेसन तयाबिल धकाः धया। आः जिं चाहिँ नि मेगु पति क्वेसन छितः छगू छु तयेत्यना धकाः धाल धाःसा चाहिँ नि, ब्वना चाहिँ नि ज्योतिषशास्त्र स्यनीगु खः ला कि अनुभवं चाहिँ नि ज्योतिषशास्त्र चाहिँ नि स्यनाः चाहिँ नि पर्फेक्सन हयेगु खः? मखु ला। अथे खःसा चाहिँ नि मतलब चाहिँ नि गुलि वर्ष बाद चाहिँ नि गुलि वर्ष चाहिँ नि अनुभव काये धुंकूपिनिगु चाहिँ नि ज्योतिषथाय् वनाः चाहिँ नि झीसं चाहिँ नि काउन्सिलिङ यायेगु खः, वय्कःपिंलिसे चाहिँ नि सुझाव कायेगु खः, थ्व छगू चाहिँ नि जिगु न्ह्यसः। छगू चाहिँ नि कर्मया विषयलय् धयादिल मखु ला। कर्मया विषयलय् चाहिँ नि भरियापिन्सं यक्व तसकं तसकं यक्व ज्या याइ। कर्म चाहिँ नि निथी कथंया दइ। छगू चाहिँ नि शारीरिक परिश्रम, छगू चाहिँ नि मानसिक परिश्रम मखु ला। अले झी चाहिँ नि आः थौंकन्हय् आइटीलय् ज्या याइ, थुके ज्या याइ, उखे ज्या याइ धकाः धाइ नि, आः पाइलट हे जुइ मखु ला। आः व चाहिँ नि झीगु शारीरिक परिश्रमत चाहिँ नि न्हापांनिसें चाहिँ नि भचा कम मूल्य बियाः चाहिँ नि मानसिक ज्यायात चाहिँ नि भचा अप्वः मूल्य बियु चलन हे दु झीगु मखु ला। थ्व चाहिँ नि एकदम जायज नं खः। अय्जूगुलिं थ्व कर्म चाहिँ नि थ्व जिगु ज्योतिषशास्त्र नाप भचा थुकय्त चाहिँ नि धयाच्वने म्वाःला, हालाच्वने म्वाःला थें ताल। खइ ला, देवनजी? हजुर, हजुर, ठीक छ, ठीक छ, हजुर। अले चाहिँ नि थ्व चाहिँ नि ज्योतिषशास्त्र चाहिँ नि झीसं अनुभवं खः ला, ब्वनां खः ला धकाः धायेबलय् चाहिँ नि पहिला ब्वने माल, मब्वंसें ला सुं हे ज्योतिष जुइ फइ हे मखु, मखु ला। आः मब्वंसें ज्योतिष जूपिन्सं चाहिँ नि न्हाचः न्हाचः धाःथें दु। जस्तै चाहिँ नि, मखु ला, फरक फरक चाहिँ नि अथवा चाहिँ नि फलादेश याइबलय् चाहिँ नि मनूतय्त चाहिँ नि मर्का परे जुइगु कथं ज्योतिषया अर्थ छु ले धकाः धायेबलय् जिन्दगीया ज्योति, लँ क्यनेगु ज्या याइम्ह व। लँ क्यनेगु ज्या याइम्ह ज्योतिषं लँ क्यनेमाःगु थासय् लँ हे बन्द जुइगु ज्या यात धकाः धाःसा उइत ज्योतिष धायेगु ला? व ला ज्योतिष जुइ मखु, मखु ला। यक्व हे अनुभव दुपिं मनूतय्सं नं लँ बन्द यायेगु ज्या यानाच्वंपिं ज्योतिषपिं ला यक्व दु नि। अले अय्जूगुलिं थ्व ज्योतिष धइगु अनुभवया जक खँ मखु, थ्व शास्त्र सम्मत खँत खः। न्ह्यागु हे खँ ल्हायेबलय् नं जिमिसं चाहिँ नि खँ ल्हायेबलय् चाहिँ नि अनुभवत जक कयाः मखुसें चाहिँ नि शास्त्र सम्मत खँ हे चाहिँ नि छिकपिनि न्ह्यःने चाहिँ नि जिमिसं न्ह्यब्वयेमाः। शास्त्र सम्मत खँ मखुसें चाहिँ नि खालि अनुभव जक आः जस्तै, आः गुलिं अनुभवया जक जूसा ला एकदम दर्शन शास्त्रीतय्सं छम्ह मनू न्ह्यःने च्वनीबलय् वं चाहिँ नि उइत गय् यक्व मखं परे याये फइ नि। अथे मखुसें चाहिँ नि थ्व शास्त्र नाप सम्बन्धित खः। अनुभव नं आवश्यक जू, तर अनुभव जक दक्वं खँ मखु, मखु ला। देवनजी, थ्व भतिचा पूमवं ला थें, आः मेगु छुं धायेमाल ला? शास्त्रय् च्वयातःगु पति चिज खःसा ला व ला ब्वना जक चाहिँ नि स्यनी खःसा ला चाहिँ नि ज्योतिषत ला म्वाये मल नि, किताब जक ब्वना जक थःपिन्सं नं ठ्याक्क स्वया चाहिँ नि व चाहिँ शास्त्रया जक खँ ल्हायेबलय् चाहिँ नि हानं गय् जुइ धुंकल धाःसा न्हापा गु इलय् चाहिँ नि थ्व ज्योतिषशास्त्र बने जुल नि, बने जू इलय् चाहिँ नि डाक्टर नं मरु, कम्पाउन्डर नं मरु, सुं नं मरु, मखु ला। स्वास्थ्य ख्यलय् यक्व ज्या याइपिं नं मरु, अज्याःगु बखतय् चाहिँ नि व ज्योतिषशास्त्र छिं ब्वनादिल धाःसा छि ला इल्ल एकदम छ्वया छ्वया जुइ दु नि। थ्व कुण्डली जूपिं मनूत 50 दँ दत लां सी, 7 वर्ष सी, 9 वर्ष सी, 12 वर्ष सी, थथे जुइ, अथे जुइ, अथे जुइ धकाः गुलि खँ च्वयातःगु दु, गुलि खँ च्वयातःगु दु। उकिं झीसं चाहिँ नि ब्वं जक ब्वना नं मगाः, थुकय्त चाहिँ नि झीसं अझ चाहिँ नि थुकय्त चाहिँ नि फिल्टर नं यायेमाःगु दु। थौंया ई परिस्थिति नाप चाहिँ नि मिले यानाः यक्व कथं चाहिँ नि बिचाः यायेमाःगु दु। जिं अय्जूगुलिं चाहिँ नि थ्व भचा भचा कथं जक मगाः ने धकाः जिं सुरुलय् धया नि, मखु ला। एक्ज्याक्टली। आः न्ह्यसः वल का चाहिँ नि ईया मागया कथं चाहिँ नि समयया माग अनुसार चाहिँ नि ज्योतिषशास्त्र नं उके ढले जुइमाः धइगु चाहिँ नि आन्सर, थ्व पाय्छि आन्सर वल का हजुर। Thank you so much. कासा, कासा। यक्व यक्व सुभाय् का देवेन्द्र जु, न्ह्यसः ल्यनादिल, रति जु। दकलय् अन्तिमया खँ चाहिँ, जिं थन चाहिँ मतलब न्यने मफुगु, थन प्रश्न मवः, आः चाहिँ रतिपाखें चाहिँ झी थ्व WNO गुखः चाहिँ वर्ल्ड नेवाः अर्गनाइजेसन पाखें यानाच्वंगु ज्या थुल। छुं थ्व फलाना थाय् चाहिँ वसि इन्टरभ्यूलय् वनेबलय् चाहिँ जिं छु छता खँ धायेमास्ति वः धकाः धइगु अज्याःगु चाहिँ छुं, छिगुपाखें चाहिँ छुं अन्तिम वाक्य छुं दुसा छकः धयादिसँ। जितः चाहिँ छु धायेमास्ति वः धाःसा, यक्वसिया जि जातः हे मरु धाइपिं झी नेवाःत नं यक्व दु। मरु खःसा चाहिँ नि जातः मरुपिन्सं चाहिँ नि जातः दय्के माल। अले जातः दुपिं मनूतय्सं चाहिँ नि कम से कम जिन्दगीलय् चाहिँ नि जातः दय्‌कल, सीबलय् चाहिँ नि बेरय् याइ धकाः धया नि, व अथें तुं गन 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 कुनय् लात, अले मातुमालां सित धाःसा चाहिँ नि व जातः बेरय् यायेत छ्वल। अथे मखुसें चाहिँ नि छगू चाहिँ नि जातः मरुपिन्सं जातः दय्‌के माल, मेगु चाहिँ नि जातः दुपिन्सं चाहिँ नि सही ज्योतिषपिन्थाय् वनाः, यःयःपिन्थाय् मखु ने, थ्व ठीक खः धकाः एकदम मनं चाहिँ नि थःगु दुनुगलंनिसें मनं ताय्‌काः चाहिँ नि थुइथाय् वनेबलय् चाहिँ नि ठीक जुइ थें ताय्‌काः व ताय्‌केगु ला यक्व माध्यमत दइ, सीकेगु माध्यमत यक्व दइ। अले कम से कम थःगु जातः चाहिँ नि झीगु थ्व निपा ल्हातं चाहिँ नि ल्याः खायेत फय्‌क कम से कम न्याकः खुकः झिकः चाहिँ नि ज्योतिषपिन्थाय् वनाः सरसल्लाह काल धकाः धाःसा जिं न्हाचः धइथें तुं चाहिँ नि बांलाःगु ई जुयाच्वनी, बांमलाःगु ई जुयाच्वनी, छु ज्या याःसा बांलाइ धइगु खँत दु, मखु ला। अथें थुके चाहिँ नि यक्व तःधं, यक्व विषयवस्तुत दु। प्रगति उन्नतिया यक्व विषयवस्तुत दु। गु इलय् गु ज्या यात धाःसा बांलाइ धइगु खँत दु। अय्‌जूगुलिं चाहिँ नि कम से कम जातः ज्वनाः, थःगु जातः ज्वनाः हानं मांयात क्यंके छ्वये, केहेँयात क्यंके छ्वये, दाजुयात ततायात मखु। थःगु जातः थःम्हेस्यां ज्वनाः ज्योतिषथाय् वनाः ज्योतिष नाप सरसल्लाह कायेमाः, कम से कम निकः प्यकः न्याकः झिकः, मखु ला। र चाहिँ नि जातः मरुपिन्सं जातः दय्‌केमाः। थ्व चाहिँ नि जिगु चाहिँ नि दक्वसितं हे चाहिँ नि बिन्ति दु। कासा, यक्व यक्व सुभाय्। छिगु पाखें चाहिँ यक्व हे खँ सीके धुन, तर जुमय् झायाच्वनादीपिं, फेसबुकय् स्वयाच्वनादीपिं सकसिगु पाखें चाहिँ यक्व खँ नं सिल। स्वकुमि भाजु मय्‌जुपिं, थौं चाहिँ झी WDB अन्तर्गत चाहिँ थौं अक्टोबरया 5, 2021, अले चाहिँ एपिसोड नम्बर 68 खँ चाहिँ थन हे क्वचाय् क्वचाय् जिं घोषणा यानाच्वना। नेपाःया ई कथं चाहिँ 10 बजे जुयाः 46 मिनेट वने धुंकल। अय्‌जूगुलिं यानाः चाहिँ जिमिसं ला खालि 1 घण्टाया जक प्रोग्राम तयागु खः। तर सुरु जूगु भतिचा ढिला जूगु कारणं यानाः चाहिँ कम से कम चाहिँ आः 1.5 घण्टा ई चाहिँ बिकाच्वना। छितः चाहिँ गुकः लिमलाः इलय् नं गुकः जिपिं नाप चाहिँ गुकः टाइम ई बियाः चाहिँ जिमिगु खँ चाहिँ न्यनाः छितः गु लिसः बियादिल, यक्व यक्व सुभाय् बिसें चाहिँ थौंया ज्याखँ चाहिँ जिमिसं थन हे क्वचाये धकाः चाहिँ आः कन्हय्‌या गुकः चाहिँ कार्यक्रमय् सुकः छि सिसन्जु, कन्हय्‌या कार्यक्रम छकः चाहिँ धयादिसँ प्लिज। छितः चाहिँ मेसेज छगू दु, हयागु दु खला, आँगनय् छकः धयादिसँ ले, आँगनय् छकः धयाबिल। ज्वजलपा सकसितं, यक्व यक्व सुभाय् दु। थौं तसकं बांलाःगु विषयलय् झी खँल्हाबल्हा जुल। कन्हय् झी मेम्ह पाहां ब्वनातयागु दु। झी छम्ह आर्टिस्ट, च्वकिपा च्वमि, आर्टिस्ट, अले झी हास्य व्यंग्य कलाकार नं खः वय्‌कः, अले लिपिया नं एक्सपर्ट भाजु आशा काजी ठकु कन्हय् झीसं ब्वनातयागु दु। छिकपिन्सं अवश्य नं ब्वति कयादी धयागु भलसा कयाच्वना। रति म्याम तथा, छु धायेगु खला, छितः ज्वनाः यक्व यक्व सुभाय्, छिं यक्व ई बियादिल, यक्व खँत न्यने खन, सय्‌के खन, सीके खन। छितः ज्वनाः यक्व यक्व सुभाय्, दयाजु यक्व सुभाय्, नापं थन जुमय् जोइन जुयादीपिं, अले हलिं न्यंक च्वन, फेसबुकय् लाइभ स्वयाच्वनादीपिं सकल झी दाजुकिजा तःकेहेँपिन्त नं यक्व यक्व सुभाय् देछासें थौंया कार्यक्रम दयाजुं धयादीगु थें थन हे क्वचाय्‌के माली। झी कन्हय् हाकनं नापलाये। झीगु अले छिकपिन्सं व हरेक शनिबार, शनिबार 6 बजे निसें, आइतबार, सरी, 6 बजे निसें 7 बजे तक झीगु हलिं न्यंकया न्ह्यसः लिसः कासा नं झीसं प्रसारण यानाच्वनागु दु। व नं छिकपिन्सं स्वयादीगु जुइमाः जुइ। यदि स्वये मदीगु खःसा स्वयादीत इनाप यानाच्वना। हस्, थन हे क्वचाय्‌के। थौंया झी थ्व WDB या कोर कमिटी पासापिं, हलिं नेवाः दबूया सकल दुजःपिन्त नं यक्व यक्व सुभाय् देछासें थौंया कार्यक्रम थन हे क्वचाय्‌के। यक्व सुभाय्। लाइभ अफ याः। ज्वजलपा।